जे तुस शराब पीन बेही जाओ, चार जुट कट्ठे होर आई जाने। पर रब्ब दा नांऽ लैगे, चौं जनें मौजू लैना। मजाक डुआना, मंडली बनाई लैनी। तो मैं केह् लिखेआ? इस भैड़ी दुनिया ने मंडली बना लेई हो। इस भैड़ी दुनिया ने मंडली बना लेई, मैनू थल्ले लाउण दी ए जुगती सजा लेई। सानू थल्ले लाउण दी ए जुगती सजा लेई। तेरे परां दे नाल उड्डदी, तेरे परां दे नाल उड्डदी डोरां छड्डेओ ना। इस दुनिया दे विच मैनू कल्लेआं छड्डेओ ना। इस दुनिया दे विच मैनू कल्लेआं छड्डेओ ना। गोरी वाले जी मेरा, चंपा वाले जी मेरा हत्थ कदे छड्डेओ ना। इस दुनिया दे विच मैनू कल्लेआं छड्डेओ ना। इस दुनिया दे विच मैनू कल्लेआं छड्डेओ ना। तेरा दित्ता खाने आं ते तेरा दित्ता लाने आं हो। दित्ता खाने आं ते तेरा दित्ता लाने आं हो। राम राम जप असी मौजां मनाने आं। राम राम जप असी मौजां मनाने आं। दर तेरे दे चाकर, दर तेरे दे चाकर, दर तों कड्डेओ ना। इस दुनिया दे विच मैनू कल्लेआं छड्डेओ ना। बोलिए महाशक्ति चंपा शास्त्री जी महाराज की। परम श्रद्धेय प्रातः स्मरणीय श्री कुलदीप शास्त्री जी महाराज की। बाकी चर्चा मैं थुआड़े कन्नै शामी करां, की जे पूज्य गुरुदेव व्यास मंच पर आई गेदे, मैं बोलदा चंगा नहीं लगदा, मिगी जाने पौना, मिगी इजाजत देओ। शामी मिलगे ते मिलियै भजन कीर्तन करगे। श्री राम जय राम। स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। श्री परमात्मने नमः। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव। पुत्रेति तन्मयतया तरवो विनिन्दुस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। देयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यम्। भृत्यार्तिहं प्रणतपालभवादिपोतं वन्दे महापुरुषते चरणारविन्दम्। वंशी विभूषितकरान् नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्बफलाधरान्। पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुम्। नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तिसहस्रपादाक्षिशिरोर्वावपि सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिम्। यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दमाधवम्। आकाशात् पतितं तोयं यथा गच्छति सागरम्। सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। अतुलित बलधामं हेमशैलवदेहं धनुज्जवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। ईश्वर अकारण। करुणा वरुण आह्ले, भक्त वंछा दा कल्पतरु, श्री सच्चिदानंद पारब्रह्म परमेश्वर की ये वाङ्मय प्रतिमूर्ति श्रीमद् भागवत महापुराण। उपस्थित प्रभु चरणानुरागी भक्तिमय स्नेहमयी मातृशक्ति, पितृशक्ति, भगिनी शक्ति, मंच पर आसीन संगीत वृंद, आचार्य वृंद, जो भी इस कथा का लाइव दर्शन कर रहे हैं, घरों में बैठ के, सबको जय श्री कृष्ण, जय श्री राम, सिया राम। मैं सब जग जानी, करूं प्रणाम जोरी जुग पानी। बेस कम करो थोड़ा। अरे पीठ थोड़ी घटाओ। सबका वंदन करते हुए आज दाता देव के इस पवित्र प्रांगण में साप्ताहिक अनुष्ठान के रूप में चल रही ये भागवत की अमृतमय कथा के आज पंचम दिवस में हम सब प्रवेश कर चुके हैं। अब ज्यादा भूमिका ना बनाते हुए, क्योंकि समय बहुत तीव्र गति से बीत रहा है, आइए सीधे भगवान के चरणों से अपने इस मन के कनेक्शन को जोड़ के बैठें, मन की वृत्तियों को खींचें और प्रभु चरणारविंद भगवान के चरणों में इस मन के कनेक्शन को फिट करके रखेंगे तो जो समय हमारे पास बचा है, उसका हम पूर्ण लाभ ले पाएंगे। जगत के रंग क्या देखूं, तेरा एक प्यार काफी है। जगत के रंग क्या देखूं, तेरा एक प्यार काफी है। करूं मैं प्यार किस किस से, करूं मैं प्यार किस किस से, तेरा एक प्यार काफी है। करूं मैं प्यार किस किस से, करूं मैं प्यार किस किस से, तेरा एक प्यार काफी है। जगत के रंग क्या देखूं, जगत के रंग क्या देखूं, तेरा दरबार काफी है। जहां के झूठे रिश्तों ने फैलाया जाल है झूठा। जहां के झूठे रिश्तों ने फैलाया जाल है झूठा, फैलाया जाल है झूठा। प्रीति करूं प्रीति, प्रीति करूं तेरे भक्तों से। जो राम का नहीं, वो हमारे किसी काम का नहीं। आवाज ना थोड़ी तिक्खी ऐ और बिखरी दी ऐ, इसी थोड़ा कंट्रोल कर, थोड़ा बन्न मुट्ठी च, और एह्दा तिक्खापन थोड़ा घट्ट कर, क्योंकि ध्यान मेरा भटका दा। जहाँ के, जहाँ के मतलब ये नहीं कि गनैड़ी दे, ना, ना, जहाँ, इस जहाँ के जो रिश्तेदार हैं, इन्होंने झूठा जाल फैलाया है और हम इस जाल में फंस चुके हैं। रिश्तेदारें दा फोन औंदा ना, सत्यानाश करी ओड़ेआ इस फोन ने। रिपीट बड़ी ऐ छोड़ी दी, होर घटाया। शब्द पल्लै पौना चाहिदा, बहुत अच्छा, समझ विच औना चाहिदा। जहाँ के रिश्तेदारों ने फैलाया जाल है झूठा। होई सकदा अद्धा अद्धा घैंटा इक फोन पर गल्ल चलदी र'वै, केह् बनाया, केह् चाढ़ेआ, केह् खाद्धा, केह् कीता, कोई परमात्मा दी गल्ल नहीं। कोई ईश्वर चर्चा दी गल्ल नहीं। तो इसलिए कहा है, जहाँ के रिश्तेदारों ने फैलाया जाल है झूठा, फैलाया जाल है झूठा। प्रीति हो तेरे भक्तों से, प्रीति हो तेरे भक्तों से, यही परिवार काफी है। प्रीति हो तेरे भक्तों से, प्रीति हो तेरे भक्तों से, यही परिवार काफी है। जगत के रंग क्या देखूं, जगत के रंग क्या देखूं, तेरा दरबार काफी है। करूं मैं प्यार किस किस से, करूं मैं प्यार किस किस से, तेरा एक प्यार काफी है। जगत के रंग क्या देखूं। जहाँ के साज बाजों ने किए हैं कान मेरे बहरे। अब जे भाई लोग नाराज ना हो जाना। ब्याह होंदा ना, अग्गें कुसै दा ब्याह जुड़दा हा ते साढ़ियां भैनां, कुड़ी दा ब्याह होना, इक कैन होंदा हा उं'दे कोल। कैन जानदे ना? कैन गै बोलदे ना। हून ते लभदे गै निं, तुप्पे दे बी कैन खत्म होई गे। इक कैन होना, इक भैन ने थप थप करियै उसी कुट्टना, इक ने कोई रोड़ा बजाना, ते पूरी लाबी, पूरा लाबियां होंदियां गै निं, कच्चे मकान होंदे हे, पूरा अंदर फुल्ल होना। ते कुड़ी बी रोआ दी होनी, कुड़ी दी मां बी रोआ दी होनी। रिश्ते नाते, ताइयां, चाचियां, सारियां दुपट्टे अपने आंचल गिल्ले कीते दे। और पता लगदा हा इं'दे घर कुतै ब्याह जुड़े दा ऐ, ते चार भैनां कट्ठियां होइयै गीत गांदियां। अजकल महाराज डीजे आए दे न, इन्नी खु'ल्ली आवाज छोड़ी दी होंदी, इन्ना बेस होंदा, इन्ना बेस होंदा ऐ कि दीवारां, खिड़कियां, बारियां सब इ'यां बूं बूं करा दियां होंदियां। हून ओह् मासी खरै कुत्थै गेई उठी, बैठी दी ही ते आखा दी, "में तेरे कन्नै कोई गल्ल करनी ऐ, पैह्लें इ'नेंगी बंद करा, मिगी निं कक्ख बी सनोचा।" अजें बी तेरी बाज ना खिल्लरी दी बड़ी ऐ, जि'यां कल बन्नी दी इ'यां बन्नियै रक्ख। जिन्नी चिर बजदी नेईं, इन्नी चिर इसी खिचदा रौह्। जित्थै बज्जी जाग, में बोलगा बज्जी, ल्हांदा रौह् इसी। इन्ना शोर होंदा ऐ ब्याह बिच कि उत्थै घड़ी बौह्ने आह्ला, जिसी बेचारे बमारी ऐ, कोई हार्ट दी प्रॉब्लम ऐ, ओह् ते उत्थै बेही निं सकदा। फालतू दा शोर। अग्गें अस दिखदे हे, इक ढोलकी, इक गागर लेइयै जंदा हा कोई, इक गागर होंदी उं'दे कोल, इक ढोलकी ते इक चिमटा होना, इक कोई ओह् कैंसियां जि'यां बजा दा होना, ते इक जेह्ड़ा सिंगर होना ना, तूंबी जेही रक्खी दी होंदी, तुंग लुंग लुंग, ते पूरी रात जगराता करी ओड़ना महाराज। और पूरी रात जगराते बिच्चा लोक उठदे नेईं हे। माता दियां इन्नियां सुंदर सुंदर भेटां और सुंदर सुंदर माता दियां कथां सुनाइयै उ'नें रात बिताई ओड़ी। अजकल महाराज इक्कै चंडी मां दा ढोल बजदा, गड़गड़, गड़गड़, गड़गड़। ऐसा ढोल बजदा कि 12 बजे तक ते मसां कोई बौंह्दा ऐ, ओह् आखदे, "चलो घर जाइयै थोह्ड़ा आराम करचै", इन्ना शोर शराका होंदा। तो लिखने वाले ने क्या लिखा है? जहां के साज बाजों ने किए हैं कान मेरे बहरे। अजें भी नहीं बनेआ। सुनूं मैं बंद अनहद की जही झनकार काफी। अनहद की आवाज, जिस समय सारा आलम सो जाता है, जिसलै सारी दुनिया सेई जंदी ना, खामोशी च बेहियै कोई चिंतन करै परमात्मा दा। और महाराज, अभ्यास करदे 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 इक ऐसी स्थिति औंदी ऐ कि ओह् अनहद दी आवाज साढ़े कन्नें बिच पौंदी ऐ। एकांत बिच इत्थै जोगी लोक ओह्दा आनंद लैंदे, अस तुसें कुत्थै ओह्दा आनंद मिलना? जिन खोजा तिन पाया। कदें कदें भगवान दे घुंघरुएं दी आवाज उं'दे कन्नें बिच औंदी ऐ, छनक छनक दी आवाज आंदी ऐ। कदें कदें बंसी दी सुंदर आवाज आंदी ऐ। कदें कदें ओम दी ध्वनि उं'दे कन्न विच गूंजदी ऐ। एकांत विच बेहियै जोगी लोक उसदा आनंद लैंदे न। तो इसलिए कहा है दूसरी पंक्ति में, थोड़ा धीरे धीरे साए रखो, धीरे धीरे। जहां के साज बाजों ने किए हैं कान मेरे बहरे, किए हैं कान मेरे बहरे। सुनूं मैं बंद अनहद की, सुनूं मैं बंद अनहद की, जही झनकार कांपी है। सुनूं मैं बंद अनहद की, जही झनकार कांपी है। जगत के रंग क्या देखूं, जगत के रंग क्या देखूं, तेरा दरबार काफी है। करूं मैं प्यार किस किस से, करूं मैं प्यार किस किस से, तेरा एक प्यार काफी है। जगत के रंग क्या देखूं। मीठी मीठी ताली भी बजाइए साथ में, सुंदर भाव। जय। जहाँ की फीकी रोशनी से मेरी भर गई हैं आंखें, जहाँ की फीकी रोशनी से मेरी भर गई हैं आंखें, मेरी भर गई हैं आंखें। मैं देखूं एक नूर तेरा, मैं देखूं एक नूर तेरा, जही चमत्कार काफी है। जगत के रंग क्या देखूं, जगत के रंग क्या देखूं, तेरा दरबार काफी है। करूं मैं प्यार किस किस से, करूं मैं प्यार किस किस से, तेरा एक प्यार काफी है। जगत के रंग क्या देखूं। जहाँ की झूठी महफिलें, तमाशे हैं सभी झूठे। जहाँ की झूठी महफिलें, तमाशे हैं सभी झूठे, तमाशे हैं सभी झूठे। चली जाऊं मैं सत्संग में, चली जाऊं मैं वृंदावन में, यही दरबार काफी है। चली जाऊं मैं सत्संग में, यही दरबार काफी है। जगत के रंग क्या देखूं, जगत के रंग क्या देखूं, तेरा दरबार काफी है। करूं मैं प्यार किस किस से, करूं मैं प्यार किस किस से, तेरा एक प्यार काफी है। करूं मैं प्यार किस किस से, तेरा एक प्यार काफी है। तेरा दरबार काफी है, तेरा एक प्यार काफी है। आसरा इस जहां का मिले ना मिले, मुझको तेरा सहारा सदा चाहिए। आसरा इस जहां का मिले ना मिले, मुझको तेरा सहारा सदा चाहिए। चांद तारे पलक पर दिखे ना दिखे, चांद तारे पलक पर दिखे ना दिखे, मुझको तेरा नजारा सदा चाहिए। आसरा इस जहां का, आसरा इस जहां का मिले ना मिले प्रभु, मुझे तेरा सहारा सदा चाहिए, मुझे तेरा सहारा सदा चाहिए। ये संसार की जो सहारे हैं, ये छूट जाएंगे। ये एक न एक दिन छूट जाएंगे और हमें और आपको रुलाएंगे ये। इसलिए आसरा एक ही रखिए, और वो आसरा है राम का आसरा, कृष्ण का आसरा। उसी के आश्रित रहेंगे तो हम आनंद में रहेंगे, और संसार के आश्रित रहेंगे तो रोते ही रहेंगे, दुखी रहेंगे, परेशान रहेंगे। उलझ मत दिल बहारों में, बहारों का भरोसा क्या। उलझ मत दिल बहारों में, बहारों का भरोसा क्या। बहारें छूट जाती हैं, बहारों का भरोसा क्या। उलझ मत दिल बहारों में, बहारों का भरोसा क्या। हे दिल, मत उलझ इन संसार के बहारों में, इन बहारों का भरोसा क्या। बहारें छूट जाती हैं, बहारों का भरोसा क्या। इसलिए हे प्यारे, हे मूढ़मति, भज गोविंदम, भज गोविंदम, भज गोविंदम, मूढ़मति, भज गोविंदम, भज गोविंदम, भज गोविंदम, मूढ़मति। कंस ने चाचे दी कुड़ी दा ब्याह कराया वसुदेव कन्नै। आकाशवाणी गी जिसलै सुनेआ कि अठमां पुत्र काल बनना ऐ। जिस भैन दा विवाह बड़ी रीझें कन्नै करवाया, उस्सै बेल्लै तलवार कड्ढी ते मुंडे गी बड्ढने गी त्यार होई गे। बंदा इन्ना निर्दयी ऐ, समें पाइयै ओह् गिरगट आह्ला रंग बदली ओड़दा। कोई भरोसा नेईं। जिसलै तलवार कड्ढियै मुंडी बड्ढन लगे, बसुदेव ने हत्थ जोड़े, आखन लगे, "इसी नेईं मार, में एह्दे कन्नै लामां फेरे लैते दे न, हून इसी मार नेईं।" कंस आखन लगा, "आकाशवाणी गी सुनेआ नेईं? आकाशवाणी ने बोलेआ कि एह्दा अठमां पुत्तर मेरा काल बनना, ते मौती कोला डरदा बंदा केह् निं करदा? ते में चाह्न्ना कि एह् पुत्तर गी जन्म गै निं देऐ, मेरे काल गी जन्म गै निं देऐ। तो एह्दी गै खुत्त मकाई ओड़नी।" बसुदेव ने आखेआ, "तुगी पुत्तरा दा डर ऐ ना, पुत्तर देई ओड़गा। अठमां छोड़ियै जिन्ने पुत्तर होङन, तूं लेई लैयां, भामें मारेआं, भामें छोड़ेआं, पर इसी निं किश आख।" कंस ने आखेआ, "ठीक ऐ, में तेरी गल्ल मन्नी लैना, पर केह् पता तूं बदली जाएं। पुत्तरा दा मोह बड़ा होंदा, केह् पता पुत्तर गी तूं छपाली ओड़ें। जिन्नी देर तकर अठमां पुत्तर नेईं होएआ, तुसें दोनें भैन भनोएं गी मेरी जेल बिच बंदी बनियै रौह्ना पौग, मेरी निगरानी बिच रौह्ना पौग। स्वीकार ऐ?" बसुदेव आखन लगे, "हां, स्वीकार ऐ।" देवकी ते बसुदेव जेल दे बिच बंदी होई गे। छे पुत्तर देवकी ने जम्मे। ते कंस केह् करदा ऐ, जेह्ड़ा पुत्तर जमदा ऐ, उसी देवकी दे कोला लैंदा ऐ ते पैरें दा पकड़ियै, पटकारियै, ओह्दा जेह्ड़ा सिर ऐ, इक पत्थर दे उप्पर पटकारियै मारदा ऐ। जिसलै ओह्दी खोपड़ी फटी जंदी, जंगल दे बिच सुट्टी ओड़दा। जरा दया निं आई कि मेरी भैन किन्नी दुखी होग, मेरा भनोआ किन्ना दुखी होग। छे पुत्तर मारी ओड़े। सतमें गर्भ दे विच बलराम जी आए, शेषनाग जी दा अवतार न। भगवान ने जोग माया गी आखियै देवकी दे गर्भ विचों ओह् बच्चा कढाइयै गोकुल विच वसुदेव दी जेह्ड़ी पत्नी रोहिणी रौंह्दी ऐ, ओह् रोहिणी दी गर्भ दे विच ओह्दी स्थापना करवाई। इक गर्भ विचा बच्चा कड्ढियै दूए गर्भ विच कि'यां पाना? हल्ली डाक्टरें कोल एह्कड़ा फार्मूला नेईं आया, पर ओह् परमात्मा चाह् ते केह् नेईं करी सकदा? उ'नें रोहिणी दे गर्भ विच ओह्दी स्थापना करवाई। देवकी गी लग्गेआ कि मेरा गर्भ नष्ट होई गेआ, पता नेईं। अठमें गर्भ दे विच भगवान आए, पर देवकी ते वसुदेव, हुन हालत उंदी बड़ी माड़ी होई गेई। जिंदा ब्याह होने दे बाद च अजें वधू प्रवेश नेईं होआ, ब्याह करियै अजें देवकी गी वसुदेव घर नेईं लेइयै पुज्जे, रस्ते विच गै आकाशवाणी गी सुनियै जेल विच बंदी रौह्ना पेआ। जोरा आह्ले अग्गै पेश ते नेईं चलदी, लेकिन दुख ते बड़ा होंदा। सुद्धे रिश्ते नाते हे, बड़े सज्जन मित्र हे, लेकिन कोई साथ देने आह्ला नेईं, उंदा कोई साथ देने आह्ला नेईं। की भई कंस अग्गै कुसै दी जोर चलदी नेईं। कंस ने अपने प्यो गी, अपने चाचे गी जेल च उ'नें बी बंदी बनाइयै रक्खे दा, और आपे राज सिंहासन उप्पर बेहियै राज करा दा, मूढ़मती करा दा। कु'न रोकै ते कु'न टोकै? कंस दे पापें दा कोई अंत नेईं। वसुदेव देवकी धर्मात्मा न। और इ'नेंगी कष्ट दिक्खना पेआ। जिस बेल्लै अठमें बारी देवकी गर्भवती होई, नौमां म्हीना जिसलै लग्गेआ ते वसुदेव देवकी रोई रोइयै हून अक्खियें दा पानी बी मुक्की गेदा ते शरीर सुक्की इ'यां तीला बनी गेदा। फ्ही डर इसी अठमें पुत्तर दा हा। छे पुत्तर इन्नै मारी ओड़े, सतमां गर्भ नष्ट गै होई गेआ। एह् अठमां जेह्ड़ा पुत्तर ऐ ते इसी केह्ड़ा छोड़ना ऐ? साढ़ा ते जीवन गै बेकार ऐ। जिसलै वसुदेव देवकी बिल्कुल इ'यां लग्गा दा हून बिच कोई हवा रेही दी निं ऐ। इक गल्ल सुनी लैओ इस कथा बिच्चा, परमात्मा झलक कोलै दसदा पता? जिसलै बंदे दी सारी हवा निकली जा, जिसलै ओह्दी सारी हवा निकली जा, कोई पासा नेईं झल्लै, उस बेल्लै परमात्मा आखदा कि चिंता करने की कोई जरूरत नहीं, मैं हाजिर हूं, मैं आ गया हूं, मेरे होते हुए कोई बाल बांका नहीं कर सकता। रब्बा तेरा प्यार खंडे दी धार, एह् खंडे दी धार उप्पर चलने आह्ली गल्ल ऐ। अस सोचने आं कि परमात्मा सौखे गै मिली जा। जिनें जिनें बी मिलेआ उ'नें एह् ते पुच्छो कश्ट किन्ने दिक्खने पे अपने जीवन च, किन्ने दुख भोगने पे। अस जरा कश्ट सैह्न नहीं करी सकदे ऐ। और दिक्खो, कथा इस्सै करियै सुनने आं कि कश्टें दे विच साढ़ा जेह्ड़ा मनोबल बने रवै, साढ़ा कॉन्फिडेंस बने रवै, साढ़ा मन डोली निं जा, अस कुतै फिसली निं जाचै। जिसलै दुख बेशुमार आई जान तो कश्ट, परमात्मा दा आश्रय लैना चाहिदा, परमात्मा दी कथा सुननी चाहिदी, सत्संग विच बौह्ना चाहिदा। और नेईं कुतै सत्संग कथा लब्भा दी तो मंदर चली जाओ, कोई संत दी शरण चली जाओ, कुसै गुरु दी शरण चली जाओ, कुसै विद्वान दी शरण चली जाओ। कदें भगवान दे सामने गै चली जाचै ना, इ'यां मूर्ति दे सामने गै घड़ी बेहियै उत्थै थोड़े जेह् अत्थरू कड्ढी लैचै भगवान दे सामने, मन हल्का होई जंदा। इ'यां बी लोक आखदे न कि जे कोई गम होऐ ते रोई लैना चाहिदा, रोने कन्नै ओह् बुआल निकली जंदा, नेईं ते अंदर बमारी बनी जंदी। जो कुसै दा पुत्तर मरी जा, कुसै दी जनानी मरी जा, जे ओह् रोऐ नेईं ते समझी लैओ कि ओह् बंदा गेआ। रोने कन्नै केह् होंदा? बुआल निकलदा। तो जिसलै भगवान दे सामनै जीव रोंदा ऐ, भगवान उसदे दुखें दा हरण करी लैंदे, क्योंकि भगवान दा नांऽ हरि ऐ। हरि दा मतलब जेह्ड़ा साढ़े दुख, शोक, रोग दा हरण करी लै, उसी का नाम हरि है। वसुदेव देवकी हुन किन्ना गै रोना हा, अक्खियें दे पानी बी नहीं रेह् दा। बेशुमार दुख। और भगवान आए, भगवान ने चतुर्भुज रूप धारण करियै जेल दे विच प्रगट होइयै वसुदेव देवकी गी दर्शन दित्ते। आखन लगे, "वसुदेव, हुन चिंता करने दी कोई जरूरत नहीं, मैं आई आं। मेरे होंदे होई तुंदा कोई बाल बांका नहीं करी सकदा।" वसुदेव आखन लगे, "ते बाल बांका नहीं करी सकदा, रेहा कक्ख नहीं, उजड़ी गेआ मैं। इन्ने पुत्तर मारी ओड़े छे, सतमां गर्भ गै नष्ट होई गेआ, ते एह् जेह्ड़ा अठमां बालक ऐ, कंस ने छोड़ना थोड़े, डर ते अठमें दा उसी।" भगवान ने आखेआ, "वसुदेव, एह् तेरे पुत्तर नहीं ऐ। जे तेरे पुत्तर होंदे ते मरदे नहीं।" उन्नै आखेआ, "ते मेरे नहीं ते कोह्दे ने? देवकी ने जन्म दित्ता, देवकी मेरी घर आह्ली।" भगवान ने आखेआ, "तेरे पुत्तर नहीं, एह् अष्ट वसुएं गी शाप लग्गे दा हा। ओह् शाप कोला मुक्त होए ते कंस दा पाप दा घड़ा भराया मैं। कंस दे हत्थें ओह्दी मौत करवाई ऐ, एह्दा पाप दा घड़ा भराया और एह् अष्ट वसु जेह्ड़े न, शाप कोला मुक्त होए।" पूरी कथा सुनाई भगवान ने आइयै। जिसलै वसुदेव देवकी गी भगवान ने दर्शन दित्ते और एह् सनाया कि अष्ट वसुएं गी शाप लग्गे दा, शाप कोला मुक्त होए, मैं पाप दा घड़ा भराने लेई इक कंस गी मौका दित्ता ऐ। मैं चांह् ते कंस गी हुनै जाइयै मारी ओड़ां, एह्दी केह् मजाल, मेरी मर्जी बगैरा ते इक पत्ता निं हिल्ली सकदा ऐ। कंस दी केह् मजाल कि तेरे पुत्तरें गी मारी ओड़े। एह् सब मेरी लीला ऐ, एह् सब मेरा खेल ऐ वसुदेव, तू चिंता नहीं कर। मैं गै तेरे घर पुत्तर बनियै आवा दा, क्योंकि तुंदा दोनें दा बड़ा तप ऐ और तुसें इक जन्म तप नहीं कीता। त्रिये बारी मैं थुआड़े पुत्तर बनियै आवा दा, त्रिये बारी पुत्तर बनियै आवा दा। सब खेल मेरा ऐ। जिसलै भगवान दे दर्शन होए, जेल दे बिच प्रकाश होई गेआ। चतुर्भुज रूप धारण करियै शंख, पद्म, गदा लेइयै भगवान खड़े। और जिसलै भगवान दे दर्शन कीते ना, वसुदेव देवकी दा सारा दुख मिटी गेआ। उ'नेंगी लग्गेआ गै नहीं कि कोई साढ़ा पुत्तर मरेआ। उ'नेंगी लग्गेआ नहीं कि साढ़े जीवन च कोई दुख आया। भगवान ने उं'दे दुखें दा हरण करी लेआ। इस करियै बंदो, परमात्मा दा नांऽ लैने दी जरूरत ऐ। जेह्ड़े लोक भगवान दा नांऽ लैंदे ना, उं'दे जीवन च जिन्ने मर्जी दुख आई जान, ओह् दुखें कन्नै मकाबला करदे। दुखें गी दिक्खियै डोलदे नहीं, सिर उप्पर बाजू नहीं धरदे, सिरै पर हत्थ रक्खियै रोंदे नहीं कि उजड़ी गे, बर्बाद होई गे। मैं केईं ऐसे दिक्खे जिंदी पूरी जिंदगी रोंदे रोंदे गै बीती। उ'नें नहीं कुतै इक ध्याड़ी बी सुखै दी बिताई, क्योंकि उं'दे जीवन बिच सत्संग नहीं ऐ, उं'दे जीवन बिच हरि कथा नहीं ऐ, उं'दे जीवन च परमात्मा दा नांऽ नहीं ऐ। और जेह्ड़े लोक परमात्मा दे नांऽ दा आश्रय लैंदे, केह् जरूरत ऐ बार-बार कथा सुनने दी? इक बारी सुनी लेई ते जीवन निकली जंदा ऐ। पर अस कलयुगी जीव आं, इत्थै कल्ला दी खाद्धी दी भुल्ली जंदी ऐ, असें केह् खाद्धा हा कल। तो बार-बार असेंगी कथा सुनने दी जरूरत ऐ, बार-बार साढ़ी जेह्ड़ी बैटरी ऐ ओह् चार्ज होंदी ऐ, एनर्जी मिलदी ऐ, इक शक्ति मिलदी ऐ, इक पावर मिलदी ऐ। सब खेल परमात्मा दा ऐ, सारी लीला परमात्मा दी ऐ। और जेह्ड़ा एह् गल्ल गी समझी जंदा ऐ कि जो किश बी होआ दा परमात्मा करा दा ऐ, ओह् दुखी नहीं होंदा ऐ। और नेईं ते बंधु, इस संसार विच संभलना बहुत मुश्किल होई जंदा। वसुदेव देवकी गी दर्शन जिसलै भगवान दे होए, हून उ'नेंगी लग्गेआ गै नहीं कि साढ़ा कोई पुत्तर मरेआ। एह् ते प्रभु दी लीला ही, भगवान पुत्तर बनियै आवा दे न। और भगवान ने आखेआ, "तुसें मिगी जमुना पार नंद दे घर छड्डी औना।" नंद दे घर नंद दी पत्नी जशोदा ने कन्या गी जन्म दित्ते दा ऐ। ओह् कन्या कोई सधारण नहीं ऐ, ओह् अष्टभुजा देवी ऐ, ओह् मेरी माया ऐ, जोग माया ऐ। तुस उस कन्या गी लेऔना ते मिगी उत्थै छड्डी औना। जिन्नी देर कंस दा पाप दा घड़ा नेईं भरोची जंदा, इन्नी देर मैं तेरे मित्तर नंद दे घर रौह्गा, उत्थै खेलां करगा। और जि'यां एह्दा पाप दा घड़ा भरोचोग, मैं इस पापी कंस दा अंत करियै वसुदेव देवकी आखेआ, तुं'दे चरणें दी सेवा बिच आई जागा। वसुदेव आखन लगे, "मैं कि'यां जागा? एह् जंजीरां पेदियां, फाटक लग्गे दे, पैहरेदार जागा दे, मैं कि'यां जागा?" भगवान ने आखेआ, "एह्दी जिम्मेवारी मेरे पर छोड़ी ओड़ो, एह् सब मैं करगा, मैं जि'यां आखेआ तूं इ'यां कर।" केईं बारी बंदा सोचदा कि कम्म होग कि'यां, एह् अस कि'यां करगे, एह् ते बड़ा कठिन ऐ, एह् बड़ा मुश्किल ऐ। पर जिसलै बंदा करन लगदा ना, फिर ओह् मुश्किल जिसलै सानू लगदी ऐ, ओह् आसान करने आह्ले परमात्मा न। वैष्णो देवी ते गेदे गै होने सारे, प्हाड़ें आह्ली माता गेदे होने, वृंदावन गेदे होने। केईं बारी प्हाड़ें आह्ली माता चढ़ाई चढ़दे ना, लक्क धुखा दा होंदा, दर्द करा दा होंदा, पैरें छाले पेई जंदे, पिन्नियें लत्तें गड़ियां होई जंदियां चढ़ाई चढ़दे। ते फिर जै माता दी बी नखोंदा, इ'यां खोंदा, हाय, हाय, हाय। ओह् जै माता दी बी नखोंदा। पर इन्नी देर दिक्खने आं कि जेह्दे बेचारे दियां लत्तां नेईं, हैं, ते ओह् हत्थें हत्थें ते गोडे गोडे जै माता दी, जै माता दी करदे जा दा। कोई दिक्खने, कोई लम्मे पेई पेइयै मत्था टेकदे जा दा। हिम्मत मिलदी यार, इब्बी ते है जेह्ड़ा लम्मे पेइयै जा दा ऐ, इसी बी माता रानी बुला दी ऐ, तेरियां ते लत्तां चंगियां भलियां न। उस्सै बेल्लै एनर्जी लेई पौंदी होन, उस्सै बेल्लै शक्ति लेई पौंदी होन, पावर लेई पौंदी होन। और एह् पावर देने आह्ले परमात्मा, जीव हिम्मत हारी जंदा। इस करी स्याने आखदे, कोठे दा डिग्गे दा खरै बची जा, पर जेह्ड़ा मना दा डिग्गी जा, उसी संभालना मुश्कल होई जंदा, उसी संभालना मुश्कल होई जंदा। वसुदेव गी भगवान ने आखेआ, "बाकी सब मैं करगा, तुसें जि'यां आखेआ, तुस खाली मनन करो।" आखले, "ठीक है प्रभु।" दिखदे दिखदे भगवान अंतर ध्यान हो जाते। थोड़े चिरै मगरा बालक दा जन्म होंदा। भगवान दा जि'यां जेल दे बिच अवतार होंदा, उस बेल्लै वसुदेव दे जेह्ड़े बंधन हे, बड़ियां बड़ियां संगलां पेदियां, जंजीरां पेदियां, खु'ल्ली गे। ताले अपना आप खु'ल्ली गे। जेह्ड़े बड़े बड़े फाटक गेट लग्गे दे हे, ओह् खु'ल्ली गे। जेह्ड़े पैह्रेदार डंडे लेइयै, तलवारां लेइयै खड़ोते दे, पैह्रा देआ दे, ऐसी नींदर आई उ'नेंगी, इक ने दूए गी आखेआ, "यरा, तू राखी करेआ, मैं थोड़ा सेई लैना।" दूए ने त्रिये गी आखेआ, "यार, तू थोड़ी ध्यान रक्खेआं।" इ'यां करदे करदे सारे सेई गे और वसुदेव कृष्ण गी लेइयै चली गे। निद्रा देवी दी ड्यूटी लगाई ओड़ी भगवान ने। आखले, "देवी, जिन्नी देर वसुदेव परतोइयै वापस नहीं औंदे, इन्नी देर गोकुल ते मथुरा विच ऐसा वास कर कि कुसै दी अक्ख नहीं खु'ल्लै।" टोकरे च पाइयै वसुदेव जान लगे। जमुना ठाठां मारन लगी। जमुना ने सोचेआ, "मेरे पति देव आई गे न, तो मैं सारे कोला पैह्ले अपने पति दे चरण स्पर्श करी लां।" लगी बधन, लगी बधन। हुन जमुना पुल ते कोई है नहीं, टप्पियै जाना हा। वसुदेव ने जमुना च प्रवेश कीता, गिट्टे गिट्टे दा पानी चढ़दा चढ़दा लक्क कमर उप्पर गले तक आई गेआ। वसुदेव सोचन लगे, "अज्ज मरेआ, टोकरा संभालगा कि बिच जागत जेह्ड़ा पाए दा इसी संभालगा कि आपे पार लगगा?" इसी आखदे भगवान दी माया। तुस जिन्नी देर कथा च बैठे ना, बड़े शैल लग्गा दे, थुआढ़ा मूंह इ'यां इ'यां ला दा, इ'यां लग्गा दा कि पूरे इ'यां टीका कम्म करा दा ऐ कि सारी बमारी गेई हून। एह् बनी गे भक्त, पर शामी दाल भत्त खाइयै छड़ी गेट क्रॉस करने दी जरूरत ऐ। भगवान दी माया हावी होई, क्योंकि इत्थै भगवान दे सन्मुख आं अस। सन्मुख होई जीव मोहि जब ही, जन्म कोटि अघ नसहि तब ही। भगवान दे सन्मुख होंदे गै सारियां बमारियां, रोग, शोक, दुख, टेंशन, ईर्षा, द्वेष, सब खत्म। इत्थै आइयै मन इन्ना निर्मल बनी जंदा। नहीं, ठीक आखा दे, अज्ज बाद कोई बेईमानी नहीं करनी, कोई छल कपट नहीं करना, कोई धोखा दगाबाजी नहीं करनी। हाँ, राम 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 राम। शामी दाल भत्त खाने दी जरूरत, खाली शर्त ऐ। गेट क्रॉस करदे गै परतियै माया हावी होई गेई। भगवान दी माया इ'यां जि'यां सावधानी हटी तो दुर्घटना घटी। थोड़ा जेहा ध्यान परमात्मा कोला छुट्टेआ, बस भगवान दी माया ने अटैक करी ओड़ेआ। अच्छा, मैं एह् पुच्छां कि वसुदेव भगवान कोला दूर हे? जिसलै जमुना पार जा दे हे, जिसलै ओह् घबराई गे, एह् निं सोचेआ कि जेह्दी किरपा कन्नै फाटक खु'ल्ली गे, जंजीरां टुट्टी गेइयां, ताले खु'ल्ली गे, पैह्रेदार सेई गे, ते क्या ओह् जमुना पार नेईं कराग? बोलो, ओह् जमुना पार नेईं करवाग? पर वसुदेव गी एह् थोड़ी पता कि जेह्ड़ा में टोकरे च जागत पाए दा ऐ, एह् जागतै दी घरै आह्ली ऐ, एह् मेरी बहू रानी ऐ जमुना। इस गल्ल दा पता नेईं। तो जमुना इस करियै बधा दी कि मेरे पतिदेव आए न, में अपने पतिदेव दे चरण स्पर्श करां। पर हून भगवान बोलन कि'यां? पैह्लें ते चतुर्भुज रूप धारण करी लेआ, हून केह् करन भगवान? हून केह् करन भगवान? जगत के रंग क्या देखूं, तेरा दरबार काफी है। करूं मैं प्यार किस किस से, तेरा एक। ये जगत के रंग हैं, अनेक रंग हैं। इक रंग रातीं बी दिक्खेआ होना तुसें, बड़ा गूढ़ा रंग हा रातीं बी। ये जगत दे रंग न, बड़े प्रकार दे रंग न। क्या देखूं प्रभु, तेरा एक दरबार काफी है, तेरा एक प्यार काफी है। माया दे वशीभूत होइयै वसुदेव घबराई गे। जिसलै वसुदेव घबराई गे, हून भगवान सोचन, में कि'यां समझां पिता होरें गी कि मेरे होंदे होई घबराने दी कोई जरूरत नहीं। भगवान बोली नहीं सकदे, क्योंकि भगवान दी बाल लीला चला दी है, जमदे बच्चा गल्लां थोड़ी करदा। तो भगवान ने सोचेआ, मेरी लीला खराब होई जानी। तो भगवान ने केह् कीता, जमुना गी इशारा कराया। ज्यादा नहीं बध, पिता जी परेशान होआ दे न। तू ज्यादा उप्पर बधगी ते मेरी अगली लीला च फर्क पौना ऐ, इस करियै तू अग्गें नहीं बध। जमुना आखन लगी, "में थुआड़े चरण स्पर्श करना चांह्दी ही।" भगवान ने आखेआ, "एल्लै नहीं, खबरदार, जिसलै मेरा तेरा ब्याह होग, फिर तू पैर बंदे।" जमुना आखन लगी, "में प्रभु तुंदे लेई ते तप करा दी आं और मिगी बड़ी खुशी ऐ, कदे चरण स्पर्श कराई लो, मेरे पाप धुली जाङन।" हून जमुना दी ते भगवान दी बैह्स होआ दी। जमुना आखा दी पैर बंदने न, भगवान आखा दे नेईं बंदाने। अजें ते में बाल रूप धारण कीता ऐ, जिसलै पाणिग्रहण संस्कार होई जाग, ब्याह होई जाग, फिर तू पैर बंदी रवें। ध्याड़ी दे 10 बारी बंदेआं, में केह्ड़ी मना करां? जमुना आखन लगी कि प्रभु, ओल्लै मौका कुत्थै मिलना? 16,108 दे बिच मेरा नंबर होना, सवेरे दे लग्गे दे लाइन कुतै दपैह्री जाइयै नंबर चढ़ना मेरा। 10 बारी कुत्थै बंदना, ध्याड़ी दे इक बारी बी बंदोना मुश्कल होई जाना। ते जमुना ने हठ करी लेआ, उन्नै आखेआ, "पैर बंदे बगैरा में जान नहीं देना, पैर ते बंदाने पौने।" हून भगवान गी पता स्त्री हठ। नारी जिस गल्ल दा हठ करी लै, ओह् पूरा करियै छोड़दी। सौन दी झड़ी, एह्दा मतलब अग्गें पता तुसें, फिर केह् सनाना। एह् जेह्ड़े बंदे आखदे ना कि अस बंदे आं जां अस मर्द आं, जनानी केह् ऐ, उ'नें अजें कुतै भगवान दी कथा सुनी नेईं। एह् नारी ऐसी सुप्रीम पावर ऐ, ऐसी शक्ति ऐ। नारी गी आखदे होम मिनिस्टर, होम मिनिस्टर। जज कुर्सी पर बेहियै थोड़ी मारदा, "आर्डर, आर्डर, आर्डर।" ते जज्जा सामनै सारे कंबदे न कि पता नहीं इ'न्नै केह्ड़ा फैसला करी ओड़ना। पर जिसलै तरकालें बेल्लै घर औंदा ना, ते घरै आह्ली आखदी, "ओ जी, ओह् तुसें गी जंदे आखेआ फलानी चीज लेआनी, ओह् लेआंदी?" "ओह् लै, मिगी चेता निं।" तुसें गी चेता रौंह्दा कुत्थै? घर ओह् आर्डर चला दी होंदी जज दे उप्पर। और बड़ी बड़ी सुप्रीम पावरां जेह्ड़ियां न, इस शक्ति अग्गें झुकी जंदियां, और झुकना चाहिदा बी ऐ। एह् निं कि बंदा एह् सोचे कि में ही में, जो किश, ओह् घर निं ओह् चलदे ऐ। कुतै जनानी दी बी सुननी पौंदी और कुतै जनानी ने बंदे दी सुननी पौंदी। बंदा जनानी दी सुनियै चलै और जनानी बंदे दी सुनियै चलै, सज्जा खब्बे गी धोऐ, खब्बा सज्जे गी धोऐ, वही घर स्वर्ग बनदा है। में केईं बारी भगवान दा फोटो दस्सना, शायद इत्थै अग्गें लग्गे दा कि नेईं, राधा कृष्ण दा फोटो लग्गे दा कोई? नेईं लग्गे दा, नेईं लग्गे दा होना। केईं बारी में फोटो दस्सना, इ'यां बी तुस घर दिक्खी लैओ, कुतै राधा कृष्ण दे फोटो होग ना खड़ोते दा, ते राधा इ'यां झुकी दी होनी, कृष्ण इ'यां झुके दे होने। हैं? मेरे पिच्छे लग्गे ओ? में ते आखा ना, कथा सुनने दी बी जरूरत नेईं। नेईं समझ औंदी कथा, कोई गल्ल नेईं। ओह् जाओ, पूजा रूम दे बिच फोटो दिक्खी लैओ राधा कृष्ण दा। जिस जनानी गी बंदे उप्पर बड़ा रोह् चढ़दा ऐ, बंदे गी जनानी उप्पर रोह् चढ़दा ऐ, ओह् पूजा रूम च फोटो दे सामनै जंदे गै थुआड़े अंदर ज्ञान दा टीका लग्गी जा तुसें। कृष्ण दिक्खो केह्दे पासै झुके दे न? केह्ड़े पासै? इद्धर। इद्धर कु'न न? राधा। राधा कुद्धर झुकी? इद्धर। इद्धर कु'न ऐ? कृष्ण। ते सिद्धा सवाल ऐ, बंदा जनानी आह्ले पासै झुकी गेआ, जनानी बंदे आह्ले पासै झुकी गेआ, तो घर स्वर्ग बनी गेआ महाराज। पर ना, बंदा जनानी अग्गें झुकियै राजी नेईं, जनानी बंदे अग्गें झुकियै राजी नेईं। राम कथा तुसें कदें सुनी होनी, जिस वेले बनवासें राम जी गेदे हे, ओह् मर्यादा पुरुषोत्तम जेह्ड़ा मर्यादा पर चलने आह्ला ऐ, त्रिलोकी दा नाथ ऐ। और महाराज, बनवास दे समें विच इक दिन राम जी मनोरंजन करन लगे, सोचन लगे कि एह् राजे जनक दी प्यारी बेटी सारे सुख त्यागियै एह् मेरी खातर मेरा घर बसाने गी आई, मेरा लड़ लग्गी ऐ। हर कुड़ी चांह्दी ऐ ब्याह दे बाद च मिगी सुख मिलै, पति दा सुख मिलै, सस्स दा सुख मिलै, ससुर दा सुख मिलै, सारें दा प्रेम मिलै, हर चीज मिलै, हर फैसिलिटी मिलै। लेकिन ब्याह होने दे बाद च चार रोज सुख दे बिताए नेईं, बनवास पेई गे। इ'नें बेचारी ने केह् दिक्खेआ? बनवासी बस्तर धारण करी ले और राजपाट आह्ले जेह्ड़े बस्तर हे, सुख दे साधन सब त्यागी ओड़े और भगमी झोला पाइयै मेरी परछाई बनियै मेरे संग चला दी। राम जी केह् करन लगे? उ'नें दब्बू दी लड़ियां पुट्टियां ते जंगल दे विच्चा फुल्ल लैए, जेह्ड़े बी कोई लाल लाल, पीले पीले, ते दब्बू दी लड़ी, हुन सूई धागा थोड़ी लब्भना हा, दब्बू दी लड़ी फुल्ल बिच्चे परोइयै हार लगे बनान। जिसलै हार लगे बनान, हुन कुछ हार ओह् बनाइयै उ'नें हत्थै गी ब'न्ने, सोने दे कंगनू बनाए, हारें दे इद्धर बनाए। फिर उ'ऐ हारें दा इक बड़ा जेहा बनाइयै ते जूड़े उप्पर धारण कीता। इक ओह्दे गले बिच, सीता माता दे गले बिच इक हार परोइयै पाया। फिर महाराज हारा दी गै, मतलब फुल्लें दियां गै पंजेबां बनाइयां। और जिसलै पंजेब पैरें गी ब'न्नन बी आपूं लगे भगवान। श्रृंगार करा दे हे। श्रृंगार करदे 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 इंद्र दे पुत्तर जयंत ने दिक्खेआ कि एह् कनेहा भगवान ऐ, ओह् जेह्ड़ा जनानी दी चाकरी करा दा, हैं? एह् परमात्मा नहीं होई सकदा, एह् नारायण नहीं होई सकदा। और जेकर एह् नारायण ऐ ते में दिक्खां कि सचमुच एह् नारायण ऐ। इंद्र दे पुत्तर जयंत ने कौए दा रूप बनाया, कां बने ते डाली पर बेहियै कौं, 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 कौं लगी पेआ करन। सीता माता समझी गेई जि'यां ध्यान मारियै दिक्खेआ माता सीता ने, समझी कि ते इंद्र दा पुत्तर ऐ, पर सीता माता ने सनाया नेईं। जि'यां भगवान ओह् कोई फुल्लें दा हार जूड़े गी पा दे होने, ते कौआ आया, उन्नै पैरा दे अंगूठे गी चुंझ मारी ते बिच्चा लहू निकली पेई। ओह् माता जी दे पैर बड़े कोमल, कौए दी चुंझ बड़ी तेज, जि'यां पैरै गी मारेआ ते बिच्चा लहू निकलन लगी पेआ। हून जिसलै पैरें गी पंजेब ओह् फुल्लें दी जेह्ड़ी बनाई दी बन्नन लगे ते दिक्खेआ अंगूठे दा लहू चला दा। पुच्छेआ कि लहू कि'यां निकलेआ? ते माता सीता बोलन नेईं। सोची लेई जे बोलेआ ते एह् जंत दा नंबर चढ़ी जाना, एह् जंत दा नंबर चढ़ी जाना। ओह् चुंझ मारियै परती वृक्ष पर बेहियै उप्परा कां कां लगा जिसलै करन, ते भगवान ने जिसलै दिक्खेआ कि कौआ, एह् कु'न ऐ? और जि'यां ध्यान मारियै दिक्खेआ कि इंद्र दा पुत्तर एह् जंत कौआ बनियै इन्ने गै सीता दे पैरें गी चुंझ मारी ऐ, राम जी ने उस्सै दब्बू दी थोड़ा जेहा नेड़ा कीता, ओह्दा तीर कमान बनाया। दब्बू दा गै तीर बनाइयै उस कामै दा मगर लाया। महाराज, ओह् तीर ते ब्रह्मास्त्र बनियै मगर लग्गी पेआ। अग्गै अग्गै जंत जा दा, पिच्छे पिच्छे ओह् भगवान दा दब्बू दा तीर मगर लग्गे दा। अखीर विच ओह् जंत अपने पिता कोल जंदा ऐ और पिता गी आखदा कि मेरी रक्षा करो, में अपराध करी आया। ते प्यो आखला, पुत्तरा, में नेईं तुगी बचाई सकदा हून, एह् राम दे बाण कोला में नेईं बचाई सकदा तुगी। ब्रह्मा कोल गेआ, ब्रह्मा ने भी आखेआ, राम जी दा अपराध करने आह्ले दी में रक्षा नेईं करी सकदा। शंकर भगवान कोल गे रक्षा मंगने लेई, शंकर भगवान ने फटकार लाई कि राम दा अपराधी मेरे कोल क्षमा मंगने लेई आवा दा। सारे देवी देवते अग्गें प्रार्थना कीती, पर कुसै ने रक्षा नेईं कीती। ते जि'यां जा दा हा, रस्ते च मिली गे देवऋषि नारद। ते नारद जी ने हत्थ विच खड़तालां लैती दियां और गांदे जा दे, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण। लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण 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 नारायण। जंत गी आखेआ, भैया रुको, रुको, रुको। जंत आखन लगा, नारद जी मत रोको। क्यों? आखन, पिच्छे दिक्खा दे ओ, एह् राम जी दा बाण मेरा पीछा करा दा ऐ। मैं रुकेआ, समझी लैओ, जीवन मुक्केआ। नारद जी आखन लगे, कुछ नहीं होने आह्ला। जेकर बच्चू एह् राम दे बाण ने तुगी मारना होंदा ना, तां अज्ज एह्दी चित्त करी ओड़े दा होना हा तेरे नट्ठने कन्नै। तेरे प्राण बचने आह्ले नेईं। दिक्ख, तू रुकी ऐ ते बाण भी रुकी गेदा। केह् अपराध कीता तू राम जी दा? आखन लगे, मैं राम जी दी परीक्षा लैने गी गेआ कि राम दा किन्ना प्रभाव ऐ, एह् दिक्खने वास्तै मैं चुंझ मारी सीता जी दे चरण गी, अंगूठे चा लहू निकली पेआ और राम जी ने मेरे पिच्छे बाण लाई ओड़ेआ। ते उन्नै आखेआ, हून कुत्थै जा दा? आखन लगे, महाराज, जिन्नी देर मैं दौड़दा रौह्गा, बचदा रौह्गा, जे रुकेआ ते मेरे प्राण निकली जाने। नारद ने आखेआ, मड़ा, पूरी जिंदगी भी दौड़दा रौह्गा ना अपराध करियै, ते राम दे बाण ने तेरा पीछा नेईं छोड़ना। जे बचना ते राम जी दी शरण च जा। जेह्दा अपराध करी आए दा ऐ, ओह्दी गै पैर पकड़, ओह्दे अग्गें नक्क रगड़, ओह्दे कोला माफी मंग, तुगी माफी करी ओड़ङ। राम जी दा बड़ा अच्छा स्वभाव ऐ। आखन लगा, हून मैं केह्ड़े मुंहै जागा? ते नारद ने गुरु आह्ला कम्म कीता। नारद ने उस जंत गी आखेआ कि बच्चू, तूं राम जी दे पैर पकड़ी लैयां, ते जे पुछगन कि हून की आया अपराध करियै, हून की आया मेरी शरण च? ते आखेआ, पैह्ला आया हा मैं थुआड़ा प्रभाव दिक्खने गी, ते हून आया मैं थुआड़ा स्वभाव दिक्खने गी। प्रभाव ते मैं थुआड़ा दिक्खी लेआ, लेकिन हून स्वभाव दिक्खना चाहना थुआड़ा कनेहा। तो जि'यां जनक गेआ, उन्नै राम जी दे पैर पकड़ी ले। राम जी ने आखेआ कि हून आया त्रिलोकी दे चक्कर कट्टियै, हून केह् लैन आया मेरी शरण च? और पैह्लें की आया हा? क्यों अपराध कीता? आखन लगे, इस करियै कीता प्रभु, मैं थुआड़ा प्रभाव दिक्खना चांह्दा हा। ते राम जी ने आखेआ, दिक्खी लेआ? आखन लगे, दिक्खी लेआ महाराज, दिक्खी लेआ थुआड़ा प्रभाव। थुआड़ा दब्बू दा बाण मेरे मगर तां पूरा ब्रह्मास्त्र बनियै मगर लग्गे दा ऐ। ते हून मैं थुआड़ा स्वभाव दिक्खने गी आया कि थुआड़ा स्वभाव कैसा है। तो राम जी ने जिसलै इन्नी गल्ल सुनी ते जनक गी आखेआ, जा, मेरा स्वभाव दिक्खना ते मैं तुगी माफ करी ओड़ेआ है। राम जी इन्ने दयालु। इक कथा ते मैं इ'यां गै लंबी खिच्ची ओड़ी क्योंकि आई ऐ बिच सूत्र, लेकिन मेरा आखने दा भाव एह् ऐ कि राम जी सीता माता दा श्रृंगार करा दे न। ते मर्दें इक कुतै मंगलसूत्र पाया होना कुतै बेदी बिच, ओह् कुतै इक खरे ओह् कि'यां कोई फोटो खिचाने दा ब्हाना पाई ओड़ेआ होना कुतै। कदें कदालें इ'यां राम आह्ला खेल बिच बंदा बी करी ओड़ै ते जनानी खुश होई जंदी। थोड़ा बंदे बी झुकना चाहिदा, थोड़ा जनानी बी झुकै तो घर स्वर्ग बनी जंदा। गल्ल मेरी एह् ही चला दी। तो कृष्ण भगवान ने सोचेआ कि एह् जमना नारी स्वभाव ऐ और इन्नै मन्ननी नेईं, इन्नै हठ करी लेदा ऐ। तो भगवान ने टोकरे बिच्चा पैर थल्लै कीता, जमना दा छल आया और जि'यां पैर दे कन्नै जल स्पर्श होया, जमना गदगद होई, आखन लगी, "प्रभु, मैं तो धन्य हो गई हूँ।" भगवान आखन लगे, "मेरे पैर बंदियै तू धन्य होई, ते जिन्नै चुक्के दा मिगी टोकरे च बी तेरे लगदे न कि ससुर न तेरे, उं'दे बी ते चरण स्पर्श करी लै।" और जि'यां जमना महारानी अपने ससुर दे चरणें आह्ले पासै गेई, तो वसुदेव गी चैन दी सांस आई। सोचन लगे, ते मैं सोचेआ कि पानी सिर तकर नहीं चढ़ी ऐ ते जमना गिट्टै गिट्टै पुज्जी। तो वसुदेव जमना पार करियै। नारी दा धर्म ऐ कि ओह् अपने पति दे चरणें दा वंदन करै, सस्स ससुर दे चरणें दा वंदन करै। एह् नहीं कि इ'यां देखो देखी। अज्ज कथां बड़ियां न, पर झुकियै राजी नेईं। जनानी आखदी कि मैं चार क्लासां पढ़ी दियां, कोई इ'यां थोड़े। खंदे खुआंदे घरा आई दी आं, मेरे कोई मां प्यो कोई इ'यां थोड़े। ओह्दे बिच बक्खरी ईगो, ते बंदा अपनी ईगो दसदा, अपनी फूं फां दसदा कि मैं कोई घट्ट आं, अस बी कोई मर्द आं। ओह् बस ओह् जेह्ड़ी अंदर गैस भरोची दी ना, उ'ऐ गैस साढ़े घर चलन निं देआ दी ऐ। बस थोड़ी जेही डट ढिल्ला करो, अपनी गैस बाहर कड्ढी लो, जेह्ड़ी बी अंदर भरोची दी ऐ, ते घर स्वर्ग बनी जंदा। एक ने कही, दूसरे ने मानी, कह कबीरा दोनों ज्ञानी। ते समझी लैओ, मेरी कथा सनाई दी असर करी और तुंदी सुननी सफल होई। सच सनायो, तुसें सोह् लग्गै दाता देव दे चरणें च बैठे दे, भगवान दे चरणें च बैठे दे। केह्ड़ी नारी ऐ जेह्ड़ी अपने पति दे रोज दो टैम चरण स्पर्श करदी ऐ? हत्थ खड़ा करियै हाजरी लगाओ। इक बी नहीं। देख, देख। तुंदा कोई कसूर नहीं ऐ, समें दी हवा गै कुछ ऐसी होई गेदी ऐ। अच्छा, साला दा इक बारी गै सेही कुतै, करवा चौथी आह्ला दिन गै सेही, ओह् केह्ड़ी केह्ड़ी ऐ? हां, साल दा इक बारी, चलो ठीक ऐ, इन्ना गै बड़ा ऐ, साला दा इक बारी बी टेकी लैंदी होग बड़ा। उस दिन पति देव बी सोचदा होना कि शुक्र ऐ, इ'यां करियै बौंह्दा होना। अज्ज एह्कड़ा कम्म करी ओड़ो हां। अज्ज तरकालें गै एह्कड़ा कम्म करी ओड़ो हां जाइयै। जिसलै 5 बजे दाल भत्त खाइयै जागे ना प्रसाद पाइयै, ते पति देव दे जंदे, जिंदे घर न उंदे जंदे गै पैह्लें पैरें उप्पर मत्था टेकी लैओ। जिंदे थोह्ड़ी लेट आंदे न, उंदे आने उप्पर टेकी लैओ। घरै आह्ले बी लग्गे कि साढ़ी घरै आह्ली कुतै कथा सुनी आई ऐ। हून में कथा सनाई सनाई थक्की गेदा। बस सुनदे लोक हैन, मुंडी बी ल्हांदे, मनदे बी है, पर करदे नेईं है। में ते आखा दा, तुस मुंडी नेईं ल्हाओ, कोई गल्ल निं ऐ, सुनियै ओह्दे पर अमल करी लैओ, एह् पूड़ी खाई लैओ, थुआड़ी बमारी दूर होई जा। हां, तुस कल्लै कोला एह्कड़ा कम्म शुरू करी लैओ, कल्लै कोला एह्कड़ा कम्म शुरू करी लैओ। और जिंदी पति पत्नी दी नेईं बनदी ऐ, तुस पैह्ल करी लैओ, क्योंकि तुसें कथा सुनी ना, तुस पैह्ल करी लैओ। छोटी बनी जाओ, वैसे भी तो छोटी स्त्री जेह्ड़ी ऐ, पति दे केह्ड़े अंग बिच? राधा कृष्ण दे केह्ड़ी साइड ऐ? केह्ड़ी साइड खड़ोती, सज्जै खब्बै? खब्बै, मतलब बाम अंग ऐ। तो बाम अंग बिच कौन बौंह्दा? जेह्ड़ा जूनियर होऐ, जेह्ड़ा सीनियर ऐ, ओह् अपनी सज्जी साइड गै उसी बठाना चाहिदा। अपने कोला बड्डे व्यक्ति दी सज्जी साइड नेईं बौह्ना चाहिदा। इक ज्ञान दा सूत्र ऐ। कोई आर्मी दा कोई जवान कोई रिटायर होए दा होग, उसी पता ऐ। कोई आर्मी दा सीनियर अफसर होऐ ते ओह्दी सज्जी साइड कदें निं चलना, ओह्दी खब्बी साइड चलना। और नारी पति कोला जूनियर ऐ, उसी श्रेष्ठ समझदी ऐ, इस करियै ओह्दी बाम अंग बिच बौंह्दी ऐ। पर जिस वेले कोई पूजा बगैरा होंदी ऐ ते नारी दा पति कोला श्रेष्ठ स्थान होंदा ऐ, पति कोला श्रेष्ठ स्थान ऐ नारी दा। नारी सज्जै पासै बौंह्दी जिसलै पूजा करदी ऐ। शुभ कार्येषु पत्नी दक्षिणतः शुभा। परमात्मा दी पूजा करनी, कोई हवन करना, कोई कन्यादान करना, कोई यज्ञ करना, तो नारी पति दी सज्जी साइड, मतलब कि धर्म कार्य दे विच पत्नी दा श्रेष्ठ स्थान होई जंदा। धर्म कार्य विच तुस श्रेष्ठ हो, इस करियै थुआड़ी संख्या मंदरें विच, कथाएं दे विच ज्यादा होंदी ऐ, क्योंकि धर्म विच थुआड़ा श्रेष्ठ स्थान ऐ। धर्म दे कार्य विच तुस पति कोला श्रेष्ठ हो, तुस पैह्ल करी ओड़ो, कोई फर्क नहीं पौंदा। पर नेईं ऐ, जि'यां में कथा सनाना, मोए कोई सुनदा। लोक सोचदे कोई ऐसा कोई मंत्र थ्होई जा, ऐसा कोई जंत्र थ्होई जा, जेह्दे कन्नै कोई बदलाव आई जा। एह् जिसले धोड़ी गैस निकली नेईं, इन्नी देर धोड़ी एह् घर नहीं बनना साढ़ा। इत्थै भगवान बी झुकना पेई गेआ। कुतै बंदे गी झुकना, कुतै जनानी गी झुकना, फिर ओह् घर स्वर्ग बनना। में इ'यै नेही कथा सनाना, पर लोक नहीं हुंदे सुनदे। अमा घर फटे दे न, कथां बड़ियां, ज्ञान जेह्दे कोल बौह्, माराज, ऐसी ऐसी गल्लां बोलदा, इ'यां लगदा ऐ कि सारी दुनिया कोला विद्वान गै ऐ, पर घर फटे दा पेदा। जे तुंदा घर गै नहीं बनी पाया, केह् करगे जाइयै मंदर ते केह् जागे तुस कथा ते केह् करगे तुस तीर्थ? पैह्ले अपने घर गी फर्स्ट क्लास बनाइयै रखचै, अपने घर गी सुंदर बनाचै। और सुंदर कि'यां बनदा? इट्ट बट्टे बजरी कन्नै नेईं। रौह्ने आह्ले जीवें दा आपूं च प्रेम होऐ, सलूक होऐ, ओह् घर सुंदर लगदा ऐ। में केईं बारी उदाहरण दिन्ना कि लक्ष्मी माता दा फोटो तुसें दिक्खेआ होना, लक्ष्मी माता अपने पति दे चरण दबा दी शेषनाग दे उप्पर बैठी ऐ। कु'न्नै कु'न्नै फोटो दिक्खे दा? एह् जि'नें बिच बैठी दी, जेह्ड़े तुसें नहीं दिक्खेआ, एह् दिक्खेआ, उप्पर हत्थ करो हां, कु'न्नै कु'न्नै दिक्खे दा एह् फोटो? लक्ष्मी चरण दबा दी, कैह्ली दबा दी भई? विष्णु भगवान कोई जोतरा लाई आए न, कोई हल बाही आए कि थक्की गे कि उं'दी लत्तां दबा दी? लक्ष्मी माता असें तुसेंगी दस्सा दी ऐ जाच कि तुस मेरा गै स्वरूप ओ, तुस मेरी पूजा करदी ओ, लक्ष्मी दी पूजा करदी ओ। और मैं अपने पति दे चरणें दी सेवा करनी आं, इस करियै मैं माला माल आं, सारी दुनिया मेरे कोला मंगदी ऐ। तुस अपने पति दे चरण दबाओ, तुस भी माला माल होई जागे। जेह्ड़ी नारी अपने पति दे गोडे कोला लेइयै गिट्टे तोड़ी, भामें नेईं बी थक्के दा ऐ, फिर बी ओह् थोड़ी चरण पूंजी करदी ऐ, ओह्दे घर लक्ष्मी दी बरशा होंदी ऐ, पैसे दी कोई कमी नहीं रौंह्दी ऐ और उत्थै प्रेम बधदा ऐ। नेईं कथा पल्लै पवै। दो तुसेंगी मैं चित्र दस्से भगवान दे, इक राधा कृष्ण दा, इक लक्ष्मी नारायण दा। लक्ष्मी नारायण गै राम सीता न और राम सीता गै राधा कृष्ण न। तो खाली चित्र गी समझी जाचै भी एह् ऐसा अभिनय करियै क्यों दस्सा दे, एह् नाटक करियै भगवान क्यों दस्सा दे, एह् माता लक्ष्मी चरण दबाने आह्ला नाटक करियै कुसी दस्सा दी ऐ? एह् असें संसारिक लोकें गी दस्सा दी। कदें इन्नी सारी गल्ल समझा च आई जा ते घर स्वर्ग बनी जा। चलो छोड़ो इस गल्लै गी, तुस तरकालें करेओ एह्कड़ा कम्म। अज्ज जंदे गै ना, पैह्लें पैर बंदेओ, रुट्टी राटी खलाई आखेओ, "लेटो हां, लत्तां लंबियां करो।" फिर मैं कल पुच्छगा तुसेंगी हाल, भाई कु'न्नै कु'न्नै अपने पति दे चरण दबाए, कु'न्नै कु'न्नै मत्था टेकेआ। फिर मैं अगली कथा कल्लै कोला होर रीझें कन्नै सनागा। ते जेकर तुसें सुनियै खाली मिगी हस्सियै दस्सी ओड़ेआ, फिर गल्ल नहीं बननी। फिर ते इ'यां गै समझना में, जि'यां महाराज आखदे, सरपैंचे पैंचे दी सिर मत्थै, साडा परनाला उत्थे दा उत्थै। परनाला बदली लैओ, लड़ाई मुक्की जंदी सारी। पर अज्जै कल्लै दी जेह्ड़ी दुनिया ऐ, उ'नेंगी नेहियां अजेहियां गल्लां नहीं हो जो चंगियां लगदियां। उ'नेंगी एह् आखो, तुस जो करा दियां ओ, ठीक करा दियां। तुस छल करा दियां ओ, कपट करा दियां ओ, बेईमानी करा दे ओ, तुस ठीक करा दे ओ। अ'ऊं तुसेंगी पार टपाई ओड़गा। ते भाई, अ'ऊं एड्डा धनतरी नहीं हो जो भाई, होई सकदा कोई गुरु तुसेंगी बन्नै लाई ओड़ै, पर अ'ऊं इन्ना धनतरी है नहीं। में ते ओह् किश सनाना ऐ जेह्ड़ा किश मेरी समझ बिच ऐ। घर जाइयै सोचेओ, बचारेओ मेरी गल्ला गी, फिर ओह्दे पर अमल करेओ। बड़ा टैम पेदा ऐ सोचने दा। अमां एह् नहीं कि सोचदे सोचदे जीवन बीती जा। केइयें कीता और फिर उ'नें सनाया कि महाराज, एह् कथा च में सुनेआ हा, और अदुआं कोला साढ़ी लड़ाई नहीं लग्गी, अदुआं कोला साढ़े घर दे विच बरगती आना शुरू होई गेई, पैसें दी कोई कमी नहीं रेही, खूब धन वर्षा होई। जेह्ड़े लोक करदे, फिर मन भी खुश होंदा। पर जेकर कोई सुनियै माड़ा कम्म थोड़े कोई दस्सेआ ऐ, करी लैओ इक ट्राई, ट्राई करियै दिक्खो। हां, जे फर्क पौग ते ठीक ऐ, नेईं पौग ते नुकसान थोड़े। कि में कुसै दे पैर बंदने लेई थोड़े आखेआ, पति देव दे आखेआ ऐ। तो रामायण दे विच सीता, रामायण दे विच माता पार्वती दी मां पार्वती गी शिक्षा देआ दी ऐ कि बच्चू, तू ब्होइयै चली ऐ ते अपने पति दी सेवा करेआं। नारी दा इक्को धर्म ऐ, अपने पति दी सेवा करना। नारी धर्म पति देव ना दूजा। नारी दा धर्म, ओह्दे लेई कोई दूसरा देव गै नेईं, ओह्दे लेई ते पति गै देवता ऐ। ओह् अपने पति दी सेवा करै, पति कन्नै झूठ निं बोलै, ओह्दी आज्ञा दा पालन करै, ते ओह्दे बिच गै सारे देव दा पूजन होई जंदा। पर अजकल नेहियां कथा कु'न सुनदा? में एह् जिहियां गल्लां बोलना, जनानियां घट्ट सुनदियां, बंदे ज्यादा सुनदे। हां, बंदे ज्यादा सुनदे। कथा बिच ते उं'दे कोल औने लेई टैम निं होंदा। एह् जेह्ड़ा मोबाइल अग्गें लाए दा ना, लाइव कथा चला दी ऐ, एह्दे बिच जैंट्स ज्यादा सुना दे होंदे। अजकल पता चली जंदा, इक ऐसा ऐप आए दा, ओह्दे च पता चलदा कि जेह्ड़ी बाह्र कथा कु'न कु'न सुना दा। तो जनानियें कोला त्रै हिस्से ज्यादा बंदे कथा सुनदे, जनानियां घट्ट सुनदियां, क्योंकि नेहियां गल्लां कु'न सुनै? उ'नेंगी चंगियां निं लगदियां जां तरमूड़ियां लगदियां। अम्मा, केईं बारी कोई दवाई कौड़ी होंदी ऐ, अम्मा, रोग गी ठीक करी ओड़दी ऐ। और केईं बारी दवाई होंदी मिट्ठी ऐ, पर ओह् डायबिटीज गी बधाई ओड़दी ऐ, शुगर बधाई ओड़दी ऐ। मेरे कोल ओह् दवाई ऐ, थोड़ी कड़वी जरूर होनी ऐ, लेकिन अम्मा, रोग ठीक करने आह्ली ऐ। इत्थूं जो में बोलना, ओह् रियलिटी बोलना। में निं सोचदा कोई नराज होई जाग, होई जाग कोई ते मेरा केह् लेई लैना भाई। इ'यै केह्ड़ी कथा मेरी घर आह्ली सुनदी, लाइव गै सुनदी, में केह्ड़ा घर बक्खरा बठाइयै सनाना। ते अजकल ओह् बी भई जिसलै जन्ना ना ते करदी ऐ। ते आखा दी, जदुआं दी में बी एह् कम्म करा दी आं, अदुआं दी कोई कमी पेशी निं रेही ऐ। तुस बी करियै दिक्खेओ, फिर कुतै इद्धर लागै आए दा होगा, में तुं'दा हाल चाल पुच्छगा कि कोई फर्क पेआ किश नेईं। पर जे करगे ओ तां ना, करगे नेईं ते केह् लाभ ऐ? वसुदेव कृष्ण गी जमुना पार करियै लेइयै नंद दे घर जाइयै छड्डेआ, कुड़ी गी चुक्केआ, कन्या गी, जोगमाया गी टोकरे च पाइयै बापस आई। जि'यां गे इ'यां आई गे, पर जिसलै गे उसलै फाटक खु'ल्ले, पैह्रेदार सेई गे, ताले खु'ल्ली गे। और जिसलै आए, फाटक लग्गी गे, शत्रु जागी गे पैह्रेदार, और ताले बी लग्गी गे। एह्दा केह् मतलब ऐ? जिनेंगी लेता ओह् हे ब्रह्म, ओह् हे परमात्मा। परमात्मा दे आने उप्पर वसुदेव दे बंधन खु'ल्ली गे। और जिसलै भगवान गी छड्डियै केह् लेई आए टोकरे च पाइयै? जोग माया। जिसलै माया गी लेआंदा घर बापस, केह् नां, जेल बिच बापस लेआंदा, वसुदेव बंधन च पेई गे, फाटक लग्गी गे, शत्रु जागी गे। सिद्धा मतलब ऐ कि जिस वेले परमात्मा मिलदे तो जीव दे परमात्मा हर बंधन खोली ओड़दा, उसी बंधन कोला मुक्त करी ओड़दा। और जिस वेले जीव माया दे अधीन होई जंदा तो माया उसी बंधन च पाई ओड़दी। परमात्मा असेंगी बंधन कोला मुक्त करदे और माया असेंगी बंधन बिच पांदी ऐ। पर विडंबना एह् ऐ कि जीव उस परमात्मा गी छड्डियै माया दे मगर लग्गे दा ऐ, इस करियै ते बंधन च फसे दा। इस करियै ते ओह् बंधन च। जित्थूं बंधन कोला असें मुक्त होना ऐ, उस पासै जीव बधदा नेईं, उस पासै जीव जंदा नेईं, तो ओह्दे बंधन मुक्त कुत्थूं होन? पर फिर कोई आखै जे माया दे मगर निं लगचै ते संसार निं चलदा। में एह् पुच्छा दा कि माया है कोह्दी ऐ? कोह्दी माया ऐ? केह् जवाब ऐ थुआढ़ा? हैं? हां, एह्दा मतलब स्याने ओ तुस। इ'यां जानियै केसले बने दे ओ, गल्ल बक्खरी। तुसें गी ते पता ऐ भगवान दी माया, क्योंकि इत्थै 21वां सप्ताह चला दा ऐ और दाएं बाएं बी तुसें सुने, इस करियै तुसें पूरी समझ ऐ। इक पिंड गेआ में, इ'यां पुच्छा दा में, "माया कोह्दी ऐ, माया कोह्दी ऐ?" तो जि'यां मासी इत्थै बैठी दी, इ'यां इक बेचारी बुड्ढी उठी, पतली जेही, सुक्की दी, दंद इक निं मूंहै च, कोई निं बोलै कि माया कोह्दी ऐ, माया कोह्दी ऐ। ते ध्रोई सारे बोली ओह्। जिसलै में बोलेआ, में, "माया कोह्दी ऐ, माया कोह्दी ऐ?" ते आखा दी, "बजित्तरू दी, होर कोह्दी ऐ?" उं'दे पिंड हा कोई बजित्तरू, ते ओह्दी घरै आह्ली दा नांऽ हा माया। ते में पुच्छेआ, में, "माया कोह्दी ऐ, माया कोह्दी ऐ?" आखै, "बजित्तरू दी, होर कोह्दी ऐ?" अमा तुसेंगी सारा पता कि माया कोह्दी ऐ? भगवान दी ऐ। कोई बजित्तरू दी माया नेईं ऐ, माया परमात्मा दी ऐ। तेरी माया का ना पाया कोई पार, लीला तेरी तू ही हो जाने, ओ तू ही हो जाने करतार, लीला तेरी तू ही हो जाने। एह् ओह्दी माया ऐ। और दिक्खो, मायापति कन्नै थुआड़ा अगर संबंध बनी गेआ, मायापति कन्नै थुआड़ी बाकफी बनी गेई, माया थुआड़ा बाल बांका नेईं करी सकदी ऐ। और अगर मायापति कन्नै थुआड़ी बाकफी नेईं बनी, ते माया ने तुसेंगी नचाना ऐ। इस माया ने बड़े बड़े नचाई ओड़े और बड़ें गी नचा दी ऐ। पूरा संसार उस माया दे अधीन ऐ। कोई बिरला बिरला बचे दा ऐ जेह्ड़ा उस मायापति दा ध्यान करा दा ऐ, उस मायापति कन्नै जेह्ड़ा जुड़े दा ऐ, ओह् बिरला जीव बचे दा ऐ। बाकी एह् बड़े बड़ें गी ठग्गी लैंदी माया। एह् माया बड़े बड़े ज्ञानी बी निं छोड़दी। ते सधारण जेह्ड़े अस तुस लोक आं, साढ़ा तुं'दा केह् बनोग? एह् माया कोला बची निं सकदा जीव। और अगर तुस मायापति दा ध्यान करी लैओ, ते माया तुं'दे पिच्छे पिच्छे दौड़े। माया इ'यां ऐ जि'यां बंदे दी परछाई होंदी, परछाई, इ'यां माया ऐ। जिसलै सूरज आह्ले पासै सवेरै मूंह करो ते तुं'दी परछाई कुत्थै होंदी? पिछले पासै। परछाई समझा दे ना? तुस चार कदम अगर इद्धर जाओ हां, जिद्धर सूरज चढ़े दा, परछाई तुं'दे पिच्छे दौड़दी नेईं दौड़दी? क्योंकि तुस कुद्धर जा दे ओ? सूर्य नारायण आह्ले पासै। नारायण आह्ले पासै तुस कदम बढ़ाएओ और माया रूपी परछाई तुं'दे पिच्छे पिच्छे टुरी पेई। पर कदें तुस सूर्य नारायण आह्ले पासै पिट्ठ करियै ते परछाई मगर टुरी पवो हां, औग थुआढ़े पिच्छे? उन्नै अग्गें अग्गें दौड़ना। एह् परछाई आह्ला लेखा माया ऐ। जेह्ड़ा जीव परमात्मा कोला मुख मोड़ियै माया मगर दौड़ी पौंदा, फिर ओह् माया अग्गें अग्गें दौड़दी जंदी, अग्गें अग्गें दौड़दी जंदी, ओह् पिच्छें निं औंदी। परमात्मा कोला बी जीव दूर होई जंदा, माया बी हत्थ निं औंदी। और कदें कोई डायरेक्शन परमात्मा आह्ले पासै करी लै, मूंह उद्धर करी लै, और जिन्ने कदम ओह् अग्गें भरै, माया ओह्दे पिच्छे पिच्छे चलदी, माया ओह्दे पिच्छे पिच्छे चलदी। परमात्मा भी मिली जंदा और माया भी मिल जाती है। कल्लै दी गल्ल ऐ, कोई मी आखा दा कि में बड़ी परेशान आं। में आखेआ, "नांऽ किन्ना लैंदे ओ?" आखन लगे, "टैम गै निं मेरे कोल।" में, "24 घैंटे केह् करदे होंदे ओ? मत्था टेकने दा बी टैम नेईं।" फिर उत्थै माया केह् करै? 24 घैंटे भगवान ने दित्ते दे न, ओह्दे बिच्चा थोह्ड़ा ध्यान सवेरै, थोह्ड़ा ध्यान शामीं लाई लैओ, तां घड़ी बेहियै ओह्दा चिंतन करी लैओ, जीव सुखी होई जंदा। पर ना, जीव 24 घैंटे माया दे पिच्छे दौड़ा दा ऐ। माया मरी ना मन मरा, मर मर गयो शरीर, आशा तृष्णा ना मिटी, कह गे संत कबीर। एह् जीव परेशान होई जंदा ऐ, क्योंकि ओह् माया दा पुजारी बनी गेआ। जोग माया दे आने उप्पर वसुदेव दे बंधन पेई गे। और उस कन्या ने जोर दा शोर करना शुरू करी दिया। माया शांत नहीं रौंह्दी, माया बड़ा शोर पांदी ऐ। जिस बेल्लै कन्या ने जोर-जोर दा शोर करना शुरू करी ओड़ेआ, पैह्रेदार शत्रु जागी गे, कंस गी सूचना मिली, कंस 10,000 सैनिक लेइयै पूरी मथुरा नगरी घेरी लेई कि मेरा काल कुतै चली निं जा। पर ओह् ते राती दा चली गेदा, ओह्दी लीला ते ओही जाने। कन्या लैती देवकी कोला, और जि'यां उस कन्या गी मारन लगे, ओह् कन्या हत्थ बिच छुट्टियै आकाश दे बिच चली गेई और जोर-जोर दी गर्जना करन लगी, बिजली बनियै गर्जना करन लगी। और उस आकाशवाणी ने आखेआ कि किं मया हत्यमन्द याता खलु त्वन्धकृत्, यत्र कब्हा पूर्व शत्रु मा हिंसे कृपा न वृथा। अरे दुष्ट कंस, तूने निर्दोष देवकी के बच्चों की जान ली है। अरे, तुझे मारने वाला तो गोकुल में पैदा हो चुका है। हून कंस गी होश आई। वसुदेव दे पुत्तर भी इन्ने मारी ओड़े, भैन दे पुत्तर इन्ने मारी ओड़े, पर मेरा काल ते गोकुल च पैदा होई गेदा। देवकी अग्गै हत्थ जोड़े, आखन लगे, "भैन, मेरे कोला गलती होई।" बंदे गी होश औंदी ऐ कोलै? जिसलै समें निकली गेदा होंदा। समें गुआइयै फिर चेता औंदा, टैमै कन्नै चेता निं औंदा। कदें टैमै कन्नै चेता आई जा ते बिगड़ै कक्ख निं। कंस हून ते सिद्धियां माफियां मंगा दा, पर देवकी वसुदेव ने कंस गी कक्ख निं आखेआ। की निं आखेआ भला? थोड़ा बहुता ते मनमुटाव होना गै चाहिदा हा ना। जिन्ने इन्ने पुत्तर मारी ओड़े, उसी कक्ख निं आखेआ, क्योंकि उ'नें नारायण दे दर्शन करी लेदे। उं'दे अग्गें जेह्ड़ा माया दा पर्दा हा, ओह् माया दा पर्दा जिसलै हटी गेआ, सच्चाई लब्भी गेई, भगवान दी लीला जिसलै समझ बिच आई गेई, फिर बंदा कुसै दा दोश थोड़े लांदा। एह् इन्नी देर गै उंगली साढ़ी दूए पर उठदी ऐ, "तूं इ'यां करी ओड़ेआ, तूं इ'यां करी ओड़ेआ।" शास्त्री महाराज आखदे, "करदा करवांदा सारा किश ओह् आपे ऐ, नां बिच दूए दा लाई ओड़दा।" करदा करवांदा ओह् सब किश आपे ऐ। साढ़े जीवन च अगर सुख मिला दे ते परमात्मा दी किरपा कन्नै, ये दुख मिला दे ओह्दी किरपा कन्नै। जो भी सानू सुख दुख, यश अपजश, लाभ हानि, जो भी सानू प्राप्त होआ दा ऐ, एह् सब परमात्मा दी लीला ऐ। और ओह्दी लीला गी दिक्खियै नजारा लाओ, केह् कुसै दा दोश लाना। एह् सब भगवान दी लीला ऐ। हुन वसुदेव ते देवकी ने नारायण दे दर्शन करी ले। जेह्ड़े लोक परमात्मा दे दर्शन करी लैंदे, ओह् निं ओह् जो कुसै गी किश आखदे। जेह्ड़े लोक सत्संग विच गोता मारदे, ओह् बी निं कुसै दा दोश लांदे। जेह्ड़े लोक भगवान दी कथा सुनी लैंदे, उ'नेंगी बी भगवान दी लीला धीरे-धीरे समझ आई जंदी, कुसै पर उंगली निं उठांदे, ओह् अपने कर्में दा दोश दिंदे। देवकी ने आखेआ, "भ्रावा, तूं ठीक आखा दा, मेरे भागें विच गै पुत्तरें दा सुख निं होना, तेरा केह् कसूर ऐ?" बस गल्ल मुक्की। ते जिसी गल्ल समझ निं औंदी ना, महाराज, इत्थै भ्राएं भ्राएं दियां डांगां पड़कोई जंदियां, तूं बन्ना बद्ध लैता ते लैता की ऐ? टोके चली पौंदे, तलवारां चली जंदियां। केस लग्गी जंदा, "थुआड़ी मज्झ साढ़े फसल गी जुआड़ेआ।" केस लग्गी, फसल उजाड़ी ओड़ेआ। और काले काले कोटें आह्ले जमदूत उस केस गी लमकाइयै खूब पैसे बटोरदे, केस मुकदा नेईं, सालों बीती जंदे, ओह् केस मुकदा नेईं। लग्गेआ केह् हा कि मज्झ ने फसल खाई ओड़ी। भाई, चार सिट्टे खाई गेई होनी, केह् फर्क पेई गेआ? पर ना, जरोंदी निं ऐ ना, फलाने ने साढ़ा एह् नुकसान कीता ते कीता की? छिन्ने पाड़े पेई जंदे। और जिंदगी बीती जंदी ऐ। इन्ना टाइम नेईं साढ़े कोल। 4 दिन दी जिंदगी ऐ, हस्स के गुजार ले। 4 दिन दी जिंदगी ऐ और जो किश बी जीवन च होआ दा, सब उस परमात्मा दी कृपा कन्नै, ओह्दी लीला ऐ। कंस गी हुन नींदर कुत्थै पवै? कंस ने गुप्त मीटिंग रक्खी। रात दे 12 बजे कन्नै राक्षस बुलाए घर और मीटिंग रक्खी कि दस्सो केह् करचै, मेरा काल ते गोकुल च पैदा होया। बकासुर नां दे राक्षस दी भैन पूतना आखदी ऐ, "भ्रा, तू चिंता निं कर, में कैह्दे लेई ब्रह्मा दी भक्ति कीती? ब्रह्मा कोला में वरदान लैते दा ऐ, में जनेहा रूप बनाना चाह्, नेहा बनाई सकनी आं। जे गोकुल विच तेरा काल जन्मे दा ऐ, तो में घर-घर जाइयै दिखगी, इक म्हीने तकर जिन्ने बच्चे पैदा होए दे होङन, में इक-इक गी चुनियै-चुनियै मारगी। कुसै गी पता निं लग्गन लगा। में राक्षसी रूप गी छड्डियै सुंदर नारी बनियै जागी, क्योंकि ब्रह्मा कोला वरदान लैते दा ऐ।" ऐ राक्षसी, भक्ति ब्रह्मा दी कीती दी। ब्रह्मा ने पुच्छेआ, "केह् चाहिदा?" तो पूतना आखदी, "मी ऐसा वरदान देओ, में जनेहा रूप बनाना चाह्, नेहा बनाई सकनी।" तो पूतना राक्षसी ब्रह्मा दा ध्यान करदी ऐ। ओह् अगर मन च सोचदी कि मैं लक्ष्मी जैसा रूप धारण करां, तो लक्ष्मी बनी। ऐसा सुंदर रूप धारण करदा। भक्ति कन्नै केह् निं थ्होंदा? ते साढ़े आह्लियां जेह्ड़ियां भक्ति करने दा टैम नेईं, कोई घड़ी बेहियै राम राम जपने दा टैम नेईं, मूंहां गी पाउडर ते लाली ते पता निं केह् केह् बेचारियां मला दियां सुंदर बनने वास्तै, ब्यूटी बनने वास्तै। पर दरानी जठानियें बोले दे 6-6 म्हीने होई गे, साल साल बीती गे, इक दूए दी शक्ल बी दिक्खे। कुतै मूंह लब्भी जा ते इ'यां अंदर भांबड़ बली जंदा ऐ। ते बाह्रा दा चिक्कड़ चुप्पड़ जिन्ना मर्जी करी लैओ जी, अंदर तुं'दे शांति गै निं, सुंदरता कुत्थों बननी ऐ? ओह् कुतै चार भैनां हस्सियै बवो, मस्त रवो, प्रसन्न रवो, सुंदरता आंदी ऐ। और ज्यादा सुंदरता चाहिदी ऐ तो खूब भगवान दा भजन करो, भगवान दे भजन कन्नै जीवन सुंदर बनी जंदा ऐ। जेह्ड़ा परमात्मा दा नां लैंदा, ओह् लगदा गै सुंदर ऐ। अज्ज नारी फेमस होने वास्तै अद्धे अद्धे कपड़ें पर आई कि मैं सुंदर लग्गां, मैं सुंदर लग्गां। अजें ग्राएं पिंडें च थोह्ड़ा फर्क ऐ, शैह्रें बिच ते बुरी हालत ऐ। पर जेह्ड़ियां विदेशी औरतां न, ओह् ते इ'यां नंगियां घूमा दियां न कि मैं सुंदर लग्गां। सुंदरता प्रदर्शन करने कन्नै नेईं, सुंदरता परमात्मा दा भजन करने कन्नै मिलदी। और जिन्ना ज्यादा भजन होऐ, ओह् इन्ना गै सुंदर लगदा। सामनै चित्र लग्गे दा ना मेरी मां चंपा दा, त्रोइयै दिक्खो हां, किन्नी सिंपल और सादी ऐ, नजरां झुकी दियां और बड़ी सरल लग्गा दी ऐ। घर घर लोकें फोटोआं लाई दियां, घर घर लोक पूजा करा दे। क्यों? क्योंकि इ'नें अपने पति देव दा संग कीता, मर्यादा पर चलियां और अज्ज घर घर इंदी पूजा होआ दी ऐ। नारी सुंदर लगदी ऐ भजन करने कन्नै, और जिन्ना ज्यादा भजन करोग, इन्नी गै ओह् सुंदर लगदी। अज्ज भजन करने दा टैम निं, इ'यां इक दूए दे प्रति ईर्षा बनी गेदी ऐ, ओह् ज्यादा खाई गे, मी घट्ट थ्होआ दी। अपने अपने कर्म न, जनेहा जनेहा कीते दा, नेहा नेहा असेंगी लब्भा दा ऐ। क्यों दूएं गी दिक्खियै अस दुखी होचै? इक कबीर दा दोहा हा, मी कल चेता आया हा। केह् हा ओह्? शाबाश। रूखी सुक्की खाके ठंडा पानी पी, देख पराई चुपड़ी मत ललचाए जी। एह् बच्ची ने याद करवाया मिगी। मैं कुछ गल्ल करा हा ते इन्नै अग्गूं एह् गल्ल बोली, तो मी पूरा याद नहीं आवा दा। तो फिर मैं ओह् नैट च रिसर्च कीता, तो ओह्दे बिच एह् कबीर दा दोहा मिलेआ, कबीर जी दा दोहा। रूखी सूखी खाए के ठंडा पानी पी, देख पराई चुपड़ी मत ललचावे जी। हाँ, तेरे कर्में विच जो है उसी खाइयै मस्त रहो। जो जिसी मिला दा उसी कर्में कन्नै मिला दा, जो तुगी मिला दा ओह् तुगी अपने कर्में कन्नै मिला दा। क्यों ईर्ष्या करनी, क्यों द्वेष करना? पर ना, दुख ते भुख बधी गेई, परमात्मा दा नां घटी गेआ, जीव परेशान ऐ। जे सुखी होना ऐ ते सुखी होने दा फार्मूला ऐ, जिन्ना दित्ते दा परमात्मा ने ओह्दे च गुजारा करो। जेह्ड़ा नेईं मिलेआ, शुक्र करो कि भगवान, तू मिगी इन्ना ते दित्ते दा ना। कुछ लोग ऐसे भी हैन जिनेंगी इन्ना भी नेईं ऐ, तू मिगी इन्ना ते दित्ते दा ना। मेरी झोंपड़ी ते है ना। कुछ लोग ऐसे भी न जेह्ड़े फुटपाथ दे उप्पर सुत्ते दे न, उं'दे कोल ते रौह्ने लेई कोई झोंपड़ी भी नेईं ऐ। तेरे कोल चार मरले कोई है ते है ना, कुछ लोग ऐसे भी न जिं'दे कोल नेईं ऐ। तेरियां दो जंघां ते ठीक न ना, कुछ लोग ऐसे भी न जिनेंगी लत्तां गै निं दित्तियां भगवान। तेरे दो दो हत्थ, दो दो अक्खां, दो दो कन्न। एह् सुंदर नारायण जैसा स्वरूप प्राप्त करियै भी अगर जीव दुखी ऐ, तो उसदी सोच गै उसी दुखी बना दी ऐ। सोच बदली तो नजारा बदला, किश्ती का रुख बदला तो किनारा बदला। सोच बदलने दी शर्त ऐ। शास्त्री महाराज टाट पाइयै भी सुखी। आहा, क्या बात करूं मैं सरकारां दी। इक टाट पाइयै भी पूरी मस्ती च सुखी जीवन बिताइयै गे महाराज। सुख और दुख है साढ़ी कल्पना है। ओह् केह् हा? आशा कदे बंदे दियां होंदियां नहीं पूरियां। क्या था वो? निकालना सुर थोड़ा। आशा कदे बंदे दियां होंदियां नी पूरियां, कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां, कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। आशा कदी बंदे दियां होंदियां नी पूरियां, कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। ओ टांगे वाला कहंदा रब्बा मेरे हेठ कार होवे, टांगे वाला कहंदा रब्बा मेरे हेठ कार होवे, ओ कार वाला कहंदा मेरी हवा च उडार होवे, कार वाला कहंदा मेरी हवा च उडार होवे। क्यों? क्योंकि चड़वाल मोड़ लग्गे दा जाम, ते पिच्छे करा दा पां, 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 ते अग्गें साइड लब्भा दे। ते जाना बराती, लेट होआ दा बेचारा। तो सोचदा कि कारै कन्नै गल्ल नहीं बनदी, हुन हवा बिच उडार होऐ, उप्परे उप्परे लेई जां मैं अपनी गड्डी उडाई। ओ देख के जहाज नूं, देख के जहाज नूं बटदा करूरियां, कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां, कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। आशा कदे बंदे दियां, आशा कदे बंदे दियां होंदियां नी पूरियां, कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां, कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। आखदे स्याने माया, माया नूंह जोड़दी। आखदे स्याने माया, माया नूंह जोड़दी। लखां बालियां नूं रैंह्दी कल्पना करोड़ दी। लखां बालियां नूं पैंदी कल्पना करोड़ दी। होवे जे करोड़ तां बी, होवे जे करोड़ तां बी, पैंदियां निं पूरियां। कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। आशा कदी बंदे दियां, आशा कदी बंदे दियां होंदियां निं पूरियां। कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। हाथ उठाइए, जय हो। कैंह्दा रब्बा मेरे कारखाने क्यों निं चलदे? कैंह्दा रब्बा मेरे कारखाने क्यों निं चलदे? छप्परी च बैठा लेवे सपने महल दे। कुल्ली बिच बैठा लेवे सपने महल दे। ओ छड्ड बैठा, हां छड्ड बैठा दिल दियां सफर सबूरियां। कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। आशां कदी बंदे दियां होंदियां निं पूरियां। कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। हरी बोल। देख के अमीर नूं गरीब पिया सोचदा, देख के अमीर नूं गरीब पिया सोचदा, बन जावां बादशाह अमीर इहो सोचदा, बन जावां बादशाह अमीर इहो सोचदा। ओ हुक्मां दे नशे दियां, हुक्मां दे नशे दियां रैह्न मगरूरियां। कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। आशां कदी बंदे दियां, आशां कदी बंदे दियां होंदियां निं पूरियां। कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। कलपदा बथेरा फिर बी रैंह्दियां अधूरियां। जेह्ड़ा पतला ऐ ना, ओह् सोचदा में कदूं मुट्टा होवां। जेह्ड़ा पतला ऐ बेचारा, ओह् सोचदा मैं कदूं मोटा होआं, और जेह्ड़ा मोटा बेचारा, ओह् सैर सपाटे करा दा, योग प्राणायाम करा दा, उसी पुच्छो केह् करा दा, वाक करा दा, फैट बड़ी होई गेदी, चर्बी बड़ी बधी गेदी, डाक्टरें आखे दा सैर करो। जेह्ड़ा गरीब ऐ ओह् अमीर होना चांह्दा ऐ, और जेह्ड़ा अमीर ऐ ओह् बादशाह बनना चांह्दा ऐ। जेह्ड़ा बेचारा सांवला ऐ ना, ओह् पाउडर मला दा, क्रीमां मला दा कि मैं गोरा होई जां, और जेह्ड़ा गोरा ऐ ओह् आखा दा कि मैं ते अग्गें गै गोरा आं। और होर ब्यूटी पार्लर जा दा ओह् जी, होर ब्यूटी बनने वास्ते कि होर सुंदर लग्गां। ओह् एह्दे कोला सुंदर होर किन्ना बनना ही? हां, एह् मिट्टी दा बुत्त ऐ, इक दिन एह् छुट्टी जाना ऐ जनेहा रब्ब ने बनाइयै भेजे दा। बड़ा सोह्ना, शुक्रगुजार कर, रब्ब ने बंदा बनाइयै भेजेआ ऐ। और बंदा बंदगी बगैर किसे चज्ज दा निं ओ, बिना बंदगी ते बंदा सजदा निं ओ। जिन्नेआ बी उन्नै बनाइयै भेजे दा, बड़ा सुंदर बनाइयै भेजे दा ऐ। और ज्यादा सुंदर बनना है तो खूब भजन करो, ज्यादा धनवान बनना है तो खूब भजन करो, क्योंकि राम दे नाम कोला बड्डा धन गै कोई नहीं है। राम दे नाम कोला बड्डी कमाई कोई नहीं है। बड़े बड़े चक्रवर्ती सम्राट खूब दौलत पाइयै भी उ'नेंगी सुख नहीं मिलेआ, और आखिर विच उ'नें सब किश छड्डिया, सब किश त्यागेआ और परमात्मा दे चरणें कन्नै मन दा कनैक्शन जोड़ेआ, परम सुखी होई गे। सुख चाहिदा तो परमात्मा दा भजन करो, सुख चाहिदा तो भगवान दी भक्ति करो। सुख चाहिदा ऐ तो अंदर दा कचरा साफ करो, इस कुन्नी गी अंदरा मांजियै रक्खो। आहा हा हा, जीवन च आनंद आई गेआ। अज्ज हर बंदा परेशान ऐ, जनानी परेशान, बंदा परेशान, कुसै गी चैन नहीं। और चैन मिले कि'यां? चैन मिलना ऐ भगवान दे भजन कन्नै। कि भजन बिन चैन कहाँ मेरे राम, हरि बिन चैन कहाँ मेरे राम, भजन बिन चैन कहाँ मेरे राम, तेरे बिन चैन कहाँ मेरे राम। कोई क्या जाने कब हो जाए, कोई क्या जाने कब हो जाए इस जीवन की शाम, भजन बिन चैन कहाँ मेरे राम, तेरे बिन चैन कहाँ मेरे राम। भजन है अमृत रस का प्याला, शाम सवेरे पीना। भजन है अमृत रस का प्याला, शाम सवेरे पीना। इसको पीते पीते नहीं तो सारा जीवन जीना। इसनु पीते पीते नहीं तो सारा जीवन जीना। अरे इन भगतों के साथ साथ लो, इन भगतों के साथ साथ लो सभी प्रभु का राम, सभी प्रभु का नाम। भजन बिन चैन कहाँ मेरे राम, तेरे बिन चैन कहाँ मेरे राम। भजन बिन चैन कहाँ मेरे राम, तेरे बिन चैन कहाँ मेरे राम। मते भजन नहीं गाने, इक इक लाइन बड़ी चेता करवाने लेई कि भजनें बिच गै टैम निकली जाना, और फिर कथा पिच्छे रेही जानी। और वैसे भी अज्ज लेट बैठे, ते घड़ी दी सूई ते रुकनी नहीं, इ'नें बलगना नहीं, ते फिर मी केह् लोड़ पेदी ऐ बाकी आह्ले कोला गालीं खाने दी? तुसें ब्हालियै तुं'दा सिर खंदा रवां। समझदार के लिए तो एक इशारा भी काफी है। जिसने कुछ पाना है वो कम समय में भी पा लेता है, और जिसने कुछ देना है वो कम समय में भी दे देता है। और जिन्नै नेईं पाना, ओह् पूरी रात बी बेही रौह्चै, पूरे दिन बेही रौह्चै, ते पूरी रात रामायण सुनने दा बाद च फिर उ'ऐ गल्ल होई कि सीता राम दी केह् लगदी ही? गल्ल ते उत्थै होई ना। कंस परेशान है। पाप का बीज बोने के बावजूद कोई सुखी नहीं हो सकता। परेशानी दी मूल गी दिक्खो कि अस परेशान कुत्थों आं, किस वजह कन्नै अस परेशान आं, उस मूलता गी दिक्खो। और जेह्दी वजह कन्नै परेशानी ऐ, उस बमारी गी बाहर कड्ढो ना। और अस सोचा दे कि नेईं, सुखी होगे। दीन कहे धनवान सुखी, धनवान कहे सुख राजा को भारी, राजा कहे महाराजा सुखी, महाराजा कहे सुख इंद्र को भारी, इंद्र कहे ब्रह्मा सुखी, ब्रह्मा कहे सुख विष्णु को भारी। अरे तुलसीदास विचार करे, हरि भजन बिन सब जीव दुखारी। परमात्मा दे भजन बगैरा कोई सुखी नहीं है। अज्ज जीव दुखी क्यों है? क्योंकि ओह्दे अंदर सत्यता खत्म होई गेई। अज्ज जीव दुखी क्यों है, परेशान क्यों है? क्योंकि ओह्दे अंदर सच्चाई चली गेई। इस करियै हर बंदा अज्ज दुखी है। ओह् मेहनत दे उप्पर जीवन यापन नहीं करना चांह्दा। ओह् हत्थ पैर ल्हाइयै कुछ करना नहीं चांह्दा। ओह् बेह्ले बैठे दे आनंद लैना चांह्दा ऐ और ओह् आनंद उसी प्राप्त होंदा नहीं और उस आनंद दी खोज विच जिंदगी बीती जंदी है। और आनंद पाना हो तो उस परमानंद की शरण जब हम लेंगे तो जीवन आनंदमय होगा, अन्यथा दूसरा कोई साधन नहीं है। भक्ति में मन लगाना पड़ेगा, भगवान का गुणगान करना पड़ेगा, तभी हमारे जीवन में सुख आएगा, तभी हमारा जीवन आनंदित होगा। आगे देखो, जब पूतना ने कहा कि भैया तुम चिंता मत करो, मैं जाऊंगी, बात खत्म, मीटिंग खत्म। और गोकुल च बड़ियां शहनाइयां बज्जा दियां महाराज। नंद ने भगवान के दर्शन किए, लेकिन उससे पहले नंद की बहन सुनंदा ने दर्शन किए। सुनंदा ने नंद को सूचना दी कि भैया, आपके घर में बेटा हुआ है। नंद ने अपने पुरोहित को जाकर के कहा कि आपने मंत्र दिया था, संतान गोपाल मंत्र, अरे उस मंत्र के प्रभाव से आज मेरे घर में लला है। लीला परमात्मा करा दा, जश परोह्ता गी मिली। जो दूसरों का सुख सोचे, जो दूसरों का भला सोचे, तो भगवान उसकी जय जयकार करवा देता है। जो दूसरों का बुरा सोचे, तो भगवान उसकी बदनामी करवा देता है। पुरोहित ने 100 ब्राह्मण अपने संग में लिया और नंद के घर में जाकर के उन्होंने स्वस्ति वाचन पढ़ा, शांति पाठ किया। वाचयित्वा स्वस्थानं जातकर्म तस्य वै। कारयामास विधिवत पितरि देव अर्चनम तथा। पितरों की पूजा की, देवताओं का अर्चन किया। और नंद ने खूब धन दिया, 2 लाख गायें दान कर दी, सोने चांदी के सिक्के, सोने चांदी के बर्तन, आभूषण, वस्त्र, अन्न, धन खूब लुटाया। सभी गोकुलवासियों को बधाई में कुछ न कुछ दिया। नंद और यशोदा दा महाराज दिल दरिया आ। एह् कथा सागर ऐ, बहुत कुछ सखांदी ऐ कथा। परमात्मा कु'नें लोकें गी मिलदे, परमात्मा कुंदे घर खेलां करदे? जिंदे दिल दरिया न। दानी स्वभाव ऐ महाराज। इक पंतै गी सद्देआ, इक ब्राह्मण गी सद्देआ, भी जागत होए दा, दिक्खो ओह्दी पत्री, जेह्ड़े ओह्दे ग्रह गोचर न, दिक्खो। ते ब्राह्मण 100 ब्राह्मण कन्नै की लेई गेआ। नंद ने मैला मत्था नहीं कीता। शुक्र ऐ ब्राह्मण आए न, सारें दे पैर धोते, अपने गमछे कन्नै उंदे पैर साफ करा दा। सुंदर आसन लगाए, 101 ब्राह्मण गी बिठाया और 101 ब्राह्मण ने स्वस्ति वाचन पाठ कीता, शांति पाठ कीता। खूब सारा लल्ला गी आशीर्वाद मिलेआ ब्राह्मण दा। और नंद ने खुशी खुशी खूब दान करी ओड़ेआ, 2 लक्ख तां गवां दान करी ओड़ी। साढ़े आह्ले पंतें कोल पत्रियां दस्सी दस्सियै ते कुंडलियां दस्सी दस्सियै ते टिबड़े दस्सी दस्सियै जागतें बड़ियां लग्गा दियां। एह् ठीक निं रौंह्दा, एह् बमार रौंह्दा। ते जे कुतै पंतै ने आखेआ, "एह्दी पूजा कराओ, एह्दे ग्रैह् थोह्ड़े माड़े न चला दे, थोह्ड़ा जप शप कराई ओड़ो।" फिर त्रिये पंतै कोल जाना, "है कोई ग्रैह् दी?" यकीन गै निं सानूं पौंदा। बच्चे दे जन्म होने उप्पर गौ दान करी ओड़ो, बच्चे दे सारे ग्रैह् शांत होई जांदे। किन्ने बी ग्रैह् माड़े होन, गौ दान करने कन्नै ग्रैह् शांत होई जंदे। नंद ने 2 लक्ख गवां दान कीतियां, तुस कुतै इक बच्छी गै करी ओड़ो, ग्रैह् शांत होई जंदे। पर ना, बच्चे दे जम्मने पर कनेही गौ दान करनी? हैं? फिर जागता दा ब्याह होंदा, पंत बेदी च आखदा, "कन्यादान लगा ऐ चुक्कन जागत थुआड़ा, और इन्नै कन्यादान चुक्केआ ऐ, ते तुरंत गौ दान करो, ताकि इन्नै जेह्ड़ा दान चुक्केआ, थोह्ड़ा हल्का पेई जा। तुस बी हत्थें कोई गौ दान करी ओड़ो।" ते अजकल दे समें बिच बेदी बिच पंडत नगद नारायण गौ दान करांदे, 1100, 2100। ते जे 2100 दी कुतै गौ दान कराई ओड़ी ना बेदी बिच, आखदे, "पंत ठीक ऐ, मंत्र बी शैल पढ़े, मंत्र फंत्र शैल गै पढ़दा ऐ, पर लालची बड़ा ऐ। साढ़ी ते उन्नै छिल्ल तुआरी ओड़ी।" थुआड़े जागतै दे ग्रैह् चुक्के, गौ दान कराई, ओह् 2100 दी केह्ड़ी गौ औनी भला? पर जे उन्नै ओह्दे कोला दान कराया, सुन्ने दा दान तुसें चुक्का दे, चांदी दा तुस तुप्पा दे, तांबे दा तुस चुक्का दे, गड्डियां बी दाजा बिच मंगा दे, 2100 रपेऽ दान करी ते छिल्ल तुआरी ओड़ी। पंत हा केह्? छिल्ल तुआरने आह्ला कुसी आखदा? ख'ल्ल कौन तुआरदा? हैं? इक पासै तुस उसी ब्राह्मण करियै पूजा दे, दूए पासै उसी तुस शैल शाबाश देआ दे। ओह् ते कित्ता कराया सब मिट्टी फिरी, पानी फिरी गेआ। जन्म उप्पर गौदान करो। विवाह होंदा ऐ जागता दा, बेदी बिच ते उत्थै 1100, 2100 गै दित्ते हे, घर आइयै कोई शैल जेहा दिन दिक्खियै कोई उं'दे कोला गौ दान कराई ओड़ो। पर एह् इ'यां बड़ा अचंभा बझोंदा ऐ, ब्याह दे बाद च कनेहा गौ दान करना? दान ते ओल्लै गै करना जिसलै, कोल्लै भला? जिसलै हून लेआओ बच्छी, ओल्लै गौ दान तुसेंगी पार दवा दी। ओल्लै जेह्दे कोला दान करा दे उसी ते बेचारे गी होश गै निं ऐ। जींदे जी गौ दान करो, जीवन बिच एह् गौ माता तुसेंगी पार लगाई ओड़ग। गौ माता कदें अनिष्ट निं होन दिंदी ऐ। एह् गौ माता, गौ माता दा ऐसा आशीर्वाद मिली जंदा ऐ। नंद ने 2 लक्ख गवां दान कीतियां, सारे ब्राह्मण खुश होइयै गे घरै। कोई कमी नहीं। और दान दा प्रभाव दिक्खो, ग्रह किन्ने ढुके दे न जागतै उप्पर। नंद दा जेह्ड़ा जागत ऐ, अजें 7 दिनां दा नहीं होया, ग्रां पिंड दे नच्चा दे गा दे, मासी आई। केह्ड़ी भला? गरनैड़ी आह्ली नहीं, ओह् ते मेरी मासी आ। मत सोचो कि गरनैड़ी आह्ली मासी आई। पूतना मासी आई, कालकूट नां दा जैहर मलियै छाती गी कृष्ण गी मारने लेई आई। एह् सारे कोला बड्डा ग्रह आया ऐ 7 दिनें दा, अजें कृष्ण नहीं होया। और महाराज पूतना ने कृष्ण गी गोदी च पाई लेआ, अपनी छाती दा दुद्ध पलान लगी, दुद्ध ते है नहीं, जैहर मलियै आई दी मारने लेई कि मैं एह् जैहर भरोचे दा स्तन ओह्दे मुख बिच देगी, पलने च छड्डियै मैं निकली जाना, केह्ड़ा कुसै गी पता लग्गना। पर इत्थै मारना केह् हा? भगवान ने दुद्ध दे रस्ते ओह्दे प्राण पीना शुरू करी ओड़े। पूतना ने जिसलै अपना असली चेहरा सामनै लेआंदा, राक्षसी रूप सामनै लेआंदा, ओल्लै मारेआ। जिन्नी देर ओह् सुंदर नारी बनी आई दी ही, ब्राह्मणी दा वेश बनाइयै आई दी ही, इन्नी देर भगवान ने उसी मारेआ नेईं। जिसलै उन्नै अपना असली चेहरा सामनै लेआंदा, फिर भगवान ने ओह्दे प्राण खिच्ची ले। दाड़ करदी पूतना डिग्गी, 18 किलोमीटर लंबा शरीर बनी ऐ पूतना दा, एड्डी मायबी पूतना ऐ। और पूरी गोकल च सन्नाटा छाई गेआ कि एह् की होई गेआ। दिक्खेआ, छाती पर कृष्ण ने स्तन मुख च पाए दा पूतना दा और दुद्ध पिया दे। लागै कोई जा दा निं कि कृष्ण गी छाती पर उठाचै। परम पूतना मरी गेदी, कृष्ण गी छाती पर उठाया, पंचगव्य दा पान करवाया। गौ दी जेह्ड़ियां पंज चीजां न, एह् पीने कन्नै खतरनाक कोला खतरनाक वायरस जेह्ड़ा ऐ, ओह् खत्म होई जंदा। देसी गवा दा कदें दुद्ध, देहीं, घ्यो ते थोह्ड़ा जेहा गोबर दा रस ते गोमूत्र पाइयै पंज चीजां मिक्स करियै कोई बंदा पी लै, तो अंदर किन्ना बी खतरनाक वायरस चली गेदा होऐ, उस कन्नै लड़ने दी शक्ति रखदा ऐ एह् पंचगव्य। भगवान कृष्ण गी पंचगव्य दा पान करवाया, गोपुछल दा झाड़ा कीता, फांडा कीता, पर इसी केह् हा चमका दा भला? ओह् ते परमात्मा ऐ। पर जेह्ड़ियां गोकल दियां माता भैनां न, बड़ियां भोलियां भालियां न। इंदे भाए ते ओह् बालक ऐ, उ'नेंगी एह् थोड़ी पता ऐ कि त्रिलोकी दा मालक ऐ। पर भगवान दी एह् लीला असेंगी इक शिक्षा देआ दी ऐ। 21 दिनें दे कृष्ण पे, शकटासुर गी मारेआ। 6 म्हीने दे कृष्ण होइयै तृणाव्रत गी मारेआ। हून इ'यां गै जाना पौना, मिगी कथा खिच्चनी पौनी। हून जे में इक इक गी शैल विस्तार कन्नै सनागा ते न्हेरा पेई जाना तुसें। और दूआ, तुस पुजदियां बी बड़ी सवेला, 12 बजे दा टैम रक्खे दा ऐ, चार भैनां 12 बजे पुजदियां न, 12:30 बजे कन्नै दो होर होंदियां 6, 1 बजे धोड़ी चार होर होई जंदियां 10, ते जिसलै 10 भैनां होंदियां, में बस होई गेआ टैम मेरा, इक में बी शुरू करी लैना। उद्धरा साढ़े करतार भाजी, ओह् आखदे, "तूं मी मार दुआनी, मेरी बेइज्जती करानी, 12 बजे दा टैम देइयै 1 बजे स्टेज पर पुज्जा दे।" में बी आखना, "चलो, ग्रैह् शांत होई जंदे, बेइज्जती होग ते।" फिर 4 बजे कन्नै साढ़े भा होर बी आखदे, "बस कर भ्रावा, तेरा गै हत्थ बनना ही, जान दे लोकें गी घर, न्हेरा पेई गेआ।" ते 2:30 बजे दे बाद च तुस बल्ले बल्ले, 12 बजे को थुआढ़ा बी ते ब्यूटी पार्लर शुरू होंदा होना, 1-1:30 बजे धोड़ी पैंसल पुंसल मारदे, हैं, मेकअप करदे, 2:30 बज्जी गै जंदे। एह् ते अजें सत्संग ऐ, कदें कुसै दी बरात होऐ, दपैह्री शुरू होंदियां मेरियां भैनां, हड्डियां रगड़ी रगड़ियै। खोरा जेहा बट्टा लेइयै, लाऊ बी भामें बिच्चा निकली जा। ते फिर उद्धरा बैंड बाजे बज्जा दे, महाराज जाने दा त्यारी होई गेदी होंदी, ते साढ़ियां भैनां अजें त्यार गै निं होइयां। गड्डी आह्ले हत्थ मारा दे, "बवो, बवो, बवो।" इक उद्धरा निकला दी कमरे बिच्चा, "मिगी शैल लग्गा दी।" दूई उद्धरा आवा दी। एह् फिर शुक्र ऐ तुस 2:30 बजे आई गे, बहुत बहुत धन्यवाद थुआढ़ा। चलो, इन्ने बी कोई चार अक्षर कन्नै पेई जान, तां बी बेड़ा पार होई गै जाना। कथा च पुज्जी गे ना, रला पेई गेआ। इन्ना बी शुक्र ऐ, नेईं ते कलयुग दे बिच कुत्थै टैम ऐ साढ़े कोल भगवान दी कथा सुनने लेई? इन्ने बेह्ले थोड़ी आं। मुल्ख कामन पेदे लै, कु'दे कोल इन्ना बेह्ल ऐ कि भगवान दा नांऽ घड़ी बेहियै सुनचै? एह् दूआ शरीर, खान पान साढ़ा ओह् जेहा होए दा, ज्यादा देर बेही निं सकदे। और मेरी कंप्लेन बड़ी ऐ, सारे लोग इ'यै आखदे, "बाकी ते सब ठीक ऐ, पर टैम बड़ा लांदे।" ते मी फिर बी आखना कि टैम नेईं। शास्त्री महाराज कथा सनांदे हे 11 बजे, शामी दे 5 बजदे हे, 1 घैंटा कुतै अद्धी छुट्टी बिच अद्धा घैंटा होंदी ही। बिच कोई भजन निं, कोई कीर्तन निं। जिसलै सेही करना कि हून इ'नेंगी सुस्ती लेई पेदी ऐ पौन, ते महाराज ने बल्लें बोलना, "बोलो श्री राम जय राम जय जय।" जगाइयै बल्लें फिर बोलना, "बाल कृष्ण लाल की।" ते फिर बी महाराज आखदे, एह् कथा दिन राती दी कथा ऐ। जिसलै मेरे हट्टें पर आई ते कथा 4 घैंटे दी होई। ते महाराज आखदे, ओह्दे बिच्चा बी 2 घैंटे दियां रुआरै पारै दियां गल्लां होई जंदियां, 2 घैंटे दी कथा होंदी। कुत्थूं बेड़ा पार होग? ते साढ़ी जेह्ड़ी एह् 4 घैंटे दी कथा, ओह्दे बिच बी सानूं जेह्ड़े 2 घैंटे मसां लभदे, 2 घैंटे दे बिच्चा कोई इक गल्ल कोई पल्लै पेई जा, चलो, तां बी साढ़ा कल्याण ऐ। रोज दी इक गल्ल बी कथा बिच्चा तुस लेई जाओ, तां बी कल्याण ऐ। 4 दिन दी तुसें सुनी, 4 दिनें दे बिच चेता करो कि पैह्ले दिन दी कथा बिच असें केह् सिक्खेआ, दूए दिन दी कथा बिच केह्ड़ी गल्ल असें पकड़ी ऐ, त्रिये दिन दी कथा बिच केह्ड़ी गल्ल पकड़ी ऐ। पूरा भागवत कुत्थै चेता रौह्ना? मारियें निं रौंह्दा सनाने आह्लें गी, सुनने आह्लें गी कुत्थै रौह्ना? इक गल्ल बी कदें तुस गंढी बन्नियै लेई जाओ, 7 दिनें दियां किन्नियां गल्लां होई गेइयां? सत्त। तो सत्त गल्लां अगर कोई कम्म दियां तुस अपने जीवन च उतारी लैओ ते समझी लैओ सप्ताह सुनी लेआ ऐ। इक गल्ल बी कोई पल्लै पेई जा। तुंदा बौह्ना सफल होई गेआ, तुंदा सुनना सफल होई गेआ, मेरा सनाना सफल होई गेआ। तो फिर जिसलै टैम थोड़ा होऐ, फिर दौड़ना पौंदा शार्टकट। पूतना गी मारेआ, पूतना दा उद्धार कीता, पूतना गी सदगति दित्ती, क्योंकि पूतना दी चार जन्म दी पैह्लें दी अच्छी भावना ही भगवान दे प्रति। इक मां जैसी भावना, मां जैसी ममता प्रकट होई और भगवान ने ओह्दा अच्छा भाव दिक्खियै उसी सदगति देई ओड़ी। उस कृष्ण जैसा दयालु होर कु'न होई सकदा ऐ? तृणावर्त मारने गी आए, शकटासुर मारने गी आए, तो भगवान ने इक इक गी चुनियै मारे। हुन दिखदे रवो किन्ने ग्रह ढुके दे हे, पर गौदान दा प्रभाव, ब्राह्मणें गी दान करने दा प्रभाव, संतें गी दान करने दा प्रभाव कि घर विच अनिष्ट नहीं होए। इस करियै कुछ दान भी करना चाहिदा। यज्ञ चला दा ना, परसों इत्थै भंडारा दे रोज लग्गा दा, लंगर लग्गा दा। परसों इत्थै भंडारा होना, कोई बिच अपना रला पाई ओड़ो कोई ब्हाने कन्नै, कोई दाल, कोई चौल, कोई तेल, कोई तड़का, कोई मिर्च, कोई मसाला। भगवान गी भोग लग्गना, रज्ज आपूं लाना, जेह्ड़े आए दे मेहमान उ'नेंगी थोह्ड़ा भोग लग्गी जाना, हत्थें कुछ ब्हाने कन्नै दान होई जाना। कोई ज्ञान दी चर्चा होई जाग, कोई ज्ञान दी गल्ल पल्लै पेई जाग, इस्सै करियै एह् उत्सव मनाए जंदे। दान कन्नै कल्याण ऐ। और जे बने रेह् कंजूस मक्खी चूस, फिर आखचै कि नेईं, अनिष्ट होआ दा ऐ, शांति निं ऐ, ओह् कुत्थूं ऐ? दान करने कन्नै फिर शांति मिलदी। त्रै ग्रह जेह्ड़े आए दे हे, टली गे। शंकर भगवान कृष्ण दे दर्शन करने गी औंदे न। बड़ी मुश्कल कन्नै यशोदा दे तरले मिन्नतां पाइयां, पर दर्शन नहीं कराए यशोदा ने। शिव जी दी कंडीशन गै थी कुछ ऐसी ही, बड़ियां बड़ियां जटां, सिर उप्पर गंगा, गले विच नाग, हत्थ विच त्रिशूल और डिमरू, और फिर शमशान दी राख मली दी, विभूति मली दी, हैं? ते यशोदा सोच ली, "एह् भयंकर रूप दिक्खियै मेरा लल्ला ते डरी जाना, और जेकर एह् नाग दिक्खी लेआ ते मेरे लल्ला ने राती सोना नेईं।" इस करी कृष्ण दे दर्शन नहीं करा दी शिव जी गी। पर शिव जी भगवान ने हठ कीता कि प्रभु, जाना ते तेरे दर्शन करियै गै, इ'यां नहीं हो जो जाना। तो ऐसी भावना यशोदा दे मन विच पेई, अपने लल्ला दे दर्शन करवाए। शंकर भगवान बाल जानकी दे दर्शन करियै कैलाश पर्वत दे उप्पर जाइयै समाधि लाई लैंदे न। "वाह मेरे प्रभु, इतने सुंदर हैं आप।" भगवान दा मुख मंडल ऐसा है, शास्त्री महाराज आखदे, इ'यां बने बनाए दा जादू है। इक बारी जेह्ड़ा कृष्ण गी दिक्खी लै, ओह्दा किश दिक्खने दा मन ही नहीं करदा। जेह्ड़ा इक बारी दिक्खी लै। किससे नजर मिलाऊं तुम्हें देखने के बाद, किससे नजर मिलाऊं तुम्हें देखने के बाद, किससे नजर मिलाऊं तुम्हें देखने के बाद। जो एक बार भगवान को देख लेता है, फिर तो उसका कहीं मन लगता ही नहीं। असीं ते जेह्ड़ा संसार दिक्खेआ, एह् संसार बनाने आह्ले नहीं दिक्खेआ। संसार उन्नै इन्ना सुंदर बनाया ऐ। मंदर गै दिक्खेआ ना असें, एह् जेह्ड़ा मंदर बनाया, एह्दे मंदर दे अंदर जेह्ड़ा बेहियै इस मंदर गी चला दा ऐ, चलदे फिरदे मंदर गी चला दा जेह्ड़ा, उसी नहीं दिक्खेआ। और जेह्ड़ा उसी इक बारी दिक्खी लै, फिर ते ओह्दा कुछ दिक्खने दा मन ही नहीं करदा। शंकर भगवान बाल जानकी दे दर्शन करियै कैलाश पर्वत उप्पर बैठी होंदे। हुन भगवान दियां बाल लीलां शुरू होंदियां न ते बाल लीलां इन्नियां न भगवान दियां, सनाई सनगाई तरकालां पेई जान, मुकदियां थोड़े। मक्खन चोरी दी लीला, मिट्टी खाने दी लीला, बछड़े खोलने दी लीला, मटकियां फोड़ने दी लीला, इक इक लीला सराहने जोगी। किन्नियां सनां, तरकालां पेई जान, तुसें न्हेरा पेई जा, भगवान दियां बाल लीलां नहीं मुक्कन। पर भगवान मक्खन चोरी अपने लेई नहीं हो करदे, ओह् इस करियै करदे न कि भी जेह्ड़े गोकल दे ञ्याणे न, इ'यां बेचारे सुक्के दे, ते भगवान जागतें गी आखदे, "मड़ेओ, तुस खंदे कक्ख निं?" ते ञ्याणे आखदे, "तू ते बड्डे लाले दा पुत्तर ऐ ना, जिन्नै 9 लक्ख गवां रक्खी दियां, दुद्ध देहीं आम ऐ। साढ़े जेह्ड़ियां दो दो गवां हैन कोई रक्खी दियां, उं'दा दुद्ध चोइयै देहीं, मक्खन सब मथरा जाइयै घरै आह्ले बेची ओड़दे, फिर साढ़ा कुतै चु'ल्ला चलदा ऐ।" भगवान गी बड़ा बुरा लग्गेआ कि एह् अमृत चोइयै पापी कंस दी नगरी बिच बेची ओड़दे और ञ्याणे बेचारे सुक्के दे। इ'नेंगी दुद्ध नहीं थ्होंदा, इ'नेंगी देहीं नहीं थ्होंदा, इ'नेंगी मक्खन नहीं थ्होंदा। और एह् गोपियां गोप जाइयै मक्खन कंस दी नगरी बेची ओड़दे मथरा च। अमृत बेचना नहीं चाहिदा, अमृत खाने दी चीज है। अज्ज जेह्ड़ियां गवां असें घर रक्खी दियां, दुद्ध कैन दे कैन भरोचियै जा दे, अद्धा बिच पानी ते अद्धा दुद्ध। ओह् जा दे बजार बिकने गी, ते साढ़े आह्ले ञ्याणे फूकां मारा दे चाही दे कप्पै। मक्खना दा पेड़ा साढ़े आह्ले ञ्याणे कदें दिक्खेआ बी निं होना, ते थ्होआ दे उ'नेंगी मैदे दे मोमो, पिज्जा, बर्गर। एह् केह् हालत बनै जागतें दी भला? इं'दा कुत्थूं भविष्य बनना? एड्डा एड्डा बोझ बस्ते दा, कताबें दा उप्पर लद्दी ओड़े दा। जागता दा दमाग गै निं, की करोग? इस करियै इस बच्चे दी परवरिश जरूरी ऐ। उसी केह् पेदी ही अपना नाम मक्खन चोर पुआने दी? पर भगवान ने सोचेआ, एह् जेह्ड़े मेरे यार दोस्त न, कुतै कमजोर निं पेई जान। अपना नाम मक्खन चोर पुआई लेआ। यशोदा गी मीह्ने सनोचने, तेरे जागत ने साढ़ै चोरी कीती, मटकियां फोड़ी ओड़ियां। कदें इद्धरा लामे थ्होने, कदें उद्धरा लामे थ्होने। केईं मौरियां जेह्ड़ियां ना मावां शिकायतां करदियां, साढ़ा जागत बड़ा शरारती ऐ। में उ'नेंगी आखना, यशोदा आह्ले कोला घट्ट गै होना। जागत जिन्ना शरारती होऐ, खरा होंदा। छोटा बच्चा जिन्ना शरारती होऐ, अच्छा होंदा, मां खुश होऐ। बच्चा शरारतां करा दा ऐ, बच्चा चोरी खा दा ऐ, खुश होऐ। खा दा ते ऐ ना, घर गै खा दा ना, चोरी करा दा ना, खुश होऐ। यशोदा आह्ले ने ते पूरे म्हल्लै म्हल्लै मटकियां फोड़ी ओड़ियां। ओह् तेरे आह्ला फ्रिज्जा च कड्ढियै गै खा दा ते दै पड़ाक मूंहा, तूं चोरी क्यों कीती? खान दे उसी, खा दा, भगवान रूप ऐ ओह्। तूं ते लग्गी दी, ओह्दा ते चेता गै भुल्ली गेआ। इक दिन में दिक्खा दा हा, इक मां बच्चे गी ओह् दुद्ध पला दी, दुद्ध बी केह्ड़ा? ओह् जेह्ड़ा ओह् डिब्बा नंबर 1 ऐ, उ'न्नै पाया ओह्दे च बोटली च, उप्परा गर्म पानी, दो बारी कीता, ते जागत गोदी पाइयै ओह्दे मुंहै च निप्पल देई ओड़ेआ, बोटल। हून जागत ने मुंडी इद्धर करी ओड़ी ते निप्पल ओह्दे कन्नै ही लग्गे दा, ते ओह् लग्गी दी। बच्चे दा ख्याल बी निं। मां अपने पुत्तर गी खूब लाड दुलार प्यार करियै उसी दुग्ध पान करा। सब तो पैह्ला दुद्ध जेह्ड़ा ऐ, ओह् मां दा बच्चे गी मिलै, और दूसरे नंबर पर देसी गां दा दुद्ध मिलै। एह् दूए नंबर पर एह् गां दा दुद्ध ऐ, और तीसरे नंबर पर थां थां दा दुद्ध ऐ। और जिसी पौंदियें गै पाउडर दुद्ध लग्गे दा ऐ, ओह् केड्डा पहलवान बनोग बच्चा भला? ओह् कुपोषण दा शिकार बनना कि नेईं? उ'न्नै मानसिक कमजोर होना कि नेईं? और ऐसे बच्चे फिर अग्गें जाइयै सुसाइड करदे, ऐसे बच्चे फिर मां प्यो गी रुलांदे अग्गें जाइयै। मां अपना सीर पला उस बच्चे गी। इस करियै यशोदा कोल कोई नौकरियानी दी कमी नहीं आई, लेकिन अपने लल्ला लेई सवेरे 4 बजे उट्ठियै लस्सी रिड़कदी ऐ। मन क्रम वचन द्वारा ओह् कृष्ण दी सेवा करदी ऐ। तुआड़े लेई भाई इ'यै कृष्ण न जेह्ड़े भगवान ने तुसेंगी दित्ते दे न। गोरे न तां, काले न तां, बौने न तां, जिन्ने बी हैन तुं'दे वास्तै एह् कृष्ण न। तुस इं'दा खूब ख्याल रक्खो। ओकड़ा कृष्ण तुसेंगी कुत्थै मिलना द्वापर आह्ला? ओह् कृष्ण निं हो जो लब्भना असेंगी। तुं'दे लेई इ'यै कृष्ण ऐ, इ'यै बाल रूप ऐ। इं'दे बिच गै उस कृष्ण दे दर्शन करी लैओ। और एह् गल्ल में अपने मुंहा नहीं बोला दा, एह् शास्त्री महाराज दा अनुभव ऐ, शास्त्री महाराज दी सुनाई दी गल्ल सुना दा। महाराज सना दे भी इक बारी शैह्र इक मैडम ही, बड़ी पढ़ी लिखी दी मैडम ही, ते ओह् इक बारी आखन लगी, "शास्त्री, तू भगवान दिक्खे दा ते मिगी बी दस्स।" शास्त्री आखन लगा, "में आखेआ भी में निं दिक्खे दा।" "नेईं, नेईं, तू दिक्खे दा ते मिगी बी दस्स, मेरे घर सत्संग कर ते मिगी बी भगवान कन्नै मला।" ते शास्त्री कोला डेट मंगै। शास्त्री ने आखेआ, "ठीक ऐ, अगले म्हीने दी 18 तरीक में तेरा सत्संग करगा।" महाराज आखन लगे, "मेरे कोल 18 तरीक बेह्ली ही, में आखेआ आई जागा।" में गेआ ते अग्गें उ'न्नै शैह्र पूरा साद्दा दित्ते दा, भाई सेरी आह्ले शास्त्री ने औना ऐ ते उ'न्नै सानूं भगवान कन्नै मलाना। ते पूरा म्हल्ला कट्ठा करियै अपना बेह्ड़ा भरे दा। ते महाराज आखन लगे, उ'नें बैंच लाए दा हा, जिसलै में गेआ, हार शार पाए लोकें, अग्गें दिक्खेआ बैंच लग्गे दा, में बैंच पर बेही गेआ। ते ओह् मास्टर ते मैडम अंदर त्यारी करा दे, कुसै ने सनाया शास्त्री होर आइयै बेही बी गेदे। ओह् आई अंदरा, आइयै ते दोए मैडम ते मास्टर ने दोनें मत्था टेकेआ। जिसलै उ'नें मत्था टेकेआ ते उं'दा निक्का जेहा जागत हा, शास्त्री महाराज ने एह् गल्ल सनाई, आखन लगे, "ओह्दा निक्का जेहा जागत हा, अजें ओह्दे बाल नेईं कटाए दे, बड़े शैल ओह्दे कुंडले कुंडले बाल, इ'यां मूंह जि'यां गलोट होंदा, इन्ना सोह्ना चेहरा, चौड़ा मत्था।" जिसलै ओह् जागतै गी आखन लगी, "मत्था टेक," ओह् पैरें पर मुंडी रक्खन लगा ते शास्त्री महाराज आखन लगे, "में चुक्कियै उसी अपनी बगल च ब्हाली लेआ। में अपने गलै दा हार उतारेआ ते ओह्दे गलै च पाई ओड़ेआ।" हून जागत उत्थै बेही गेआ ते मैडम मास्टर बी बेही गे। सत्संग शुरू होई गेआ ते सत्संग करदे करदे महाराज ने आखेआ, "भाई, तुसें भगवान कन्नै मिलना?" सारे आखन लगे, "हां, हां, मिलना, मिलना।" उ'नें आखेआ, "जे मिलना, दर्शन करने न, तो इक करी लैओ, मेरी बगल च कृष्ण बैठे दे न।" ओह् मैडम बोली, आखन लगी, "एह् ते मेरा जागत ऐ, एह् ते मेरा जागत ऐ।" ते शास्त्री महाराज ने आखेआ, "जिस कृष्ण दी मिलने दी तू आखा दी, ओह् बी कुसै दा जागत गै, ओह् बी कुसै दा जागत गै।" ओह् परमात्मा एह् छोटे बच्चें बिच दिक्खी लैओ। जे कृष्ण गी खुश करना ऐ ते निक्के बच्चें कन्नै प्यार करना सिक्खी लैओ। इं'दे प्रेम दे बिच गै कृष्ण मिली जंदा ऐ। और जेकर प्हाड़ें आह्ली माता दे दर्शन करने न, तो छोटी-छोटी कन्याएं गी खुश करी लैओ, इ'नेंगी खूब खलाओ पलाओ, इं'दे कन्नै लाड़ दुलार प्यार करो, एह्दे बिच गै ओह् देवी प्रसन्न होई जंदी ऐ। इस करियै हून खबरदार जागतें गी कुट्टो, जागतें गी मारना मना। रोह् चढ़दा ऐ, शरारतां करदे न, पर कृष्ण कोला ज्यादा शरारतां तुं'दे बच्चे नेईं करदे। ओह् कृष्ण कोला ज्यादा शरारती ते नहीं होने। भगवान ने इस लीला दे बिच, मक्खन चोरी लीला दे बिच बच्चें गी शिक्षा दित्ती। मिट्टी खाने दी लीला बिच एह् दस्सेआ कि मिट्टी कन्नै जुड़े र'वो। हून लोक थोड़े जे समझदार होई गे। में शैह्रें बिच बी दिक्खना, लोकें मिट्टी दे ओह् केह् होंदे, वाटर कूलर, पानी लेई रक्खे दे, मिट्टी दे बर्तन लोकें दी रसोइयें बिच दिक्खने गी मिला दे। एह् एल्यूमीनियम बिच बनाई बनाइयै बमारियां बधियां न साढ़ियां। पर मेरी कु'न सुनदा? में केह्ड़ी कोई डिग्री लैती दी ऐ कि में गल्ल बोलगा, तुस मेरी गल्ल मनगे? पर डाक्टर राजीव दीक्षित जि'नें आयुर्वेद उप्पर पीएचडी कीती दी, में उं'दी कुछ स्पीच सुना दा हा। उं'दे कोला में सुनेआ कि मिट्टी बिच 18 प्रकार दे तत्व ऐसे न जेह्ड़े साढ़े शरीर लेई बड़े जरूरी न। और अस मिट्टी कन्नै जुड़े रौह्गे, साढ़ा शरीर जेह्ड़ा ऐ निरोगी रौह्ग। और अस मिट्टी कोला दूर होइयै एल्यूमीनियम कन्नै जुड़ी गे आं। एह् एल्यूमीनियम जेह्ड़ा ऐ, अंग्रेज लोक छड्डियै साढ़े, इ'नें जेह्ड़े कैदी जेल बिच बंद कीते दे होंदे, उ'नेंगी एल्यूमीनियम बिच रोटी बनाइयै खलांदे हे, ताकि इ'नेंगी बमारियां लग्गन, इ'यां मरी जान, इ'नेंगी फांसी देने दी लोड़ गै निं पवै। अंग्रेज चली गे, एल्यूमीनियम छड्डी गे। अज्ज साढ़ा फ्राई पैन एल्यूमीनियम दा, पतीला एल्यूमीनियम दा, टप्प एल्यूमीनियम दे, कुकर एल्यूमीनियम दा। मिट्टी दे बर्तन कु'न इस्तेमाल करै और कु'न चु'ल्ला जला? क्योंकि सुखी होना चाह्न्ने आं, दवाइयां लग्गी दियां न, शरीर रोगग्रस्त होई चुके दा ऐ, पर नेईं, कोई निं सुनदा। हून बल्लें बल्लें मी बी बमारियां लग्गन लगी। मी इक बमारी नहीं ऐ, मी कदें सोचदा बी नहीं कि मी कोई बमारी लग्गनी। हां। पर ग्राएं ग्राएं जन्ना, पिंडें पिंडें जन्ना, कैह्दे च बनाइयै कोई मी खला दा, मी केह् पता। खाइयै बेही रौह्ना। हून गैस बी लेई पेई बनन, अंदर बमारियां लेई पेई जागन। कदें कदें मन करदा ऐ कि कुतै कुल्ली च बवां, उत्थै बेहियै खूब भजन करां, छड्डां एह् सिर खवाई। पर हून इ'यां फाही लग्गी गेदा, केह् करां? हून निकलना निं होंदा, हून ओल्लै गै निकलना होना ऐ जिसलै भगवान ने बुलाना ऐ। ते फसी ते गेदा में। हून चलाकी कि'यां करगा में? पर मेरी कोई सुनदा नेईं, बड़ा दुख होंदा। जेह्ड़ियां साढ़ियां माता भैनां, ओह् आखदे, "चज्जा दी गल्ल सना, कु'न कुन्नियां चाढ़ै?" कु'न मिट्टी दे भांडे खरीदै? एह् केह्ड़ियां पराने जमाने दियां गल्लां करा दा? एह् गल्लां पराने जमाने दियां नेईं। बापस औना पौना असें, जेकर सुखी होना तां। तो भगवान मिट्टी खाइयै एह् लीला करना, एह् लीला करियै दसदे सानूं। बाकी केह् जरूरत ही भगवान गी मिट्टी खाने दी पेदी? कि में इक दिन राजीव दीक्षित गी सुनेआ हा, सुनदे सुनदे में भागवत कथा च जिसलै दिक्खेआ भगवान ने मिट्टी खाद्धी। हुन अस पैह्ले ते जिसलै में नेईं सुनेआ तां में कि'यां बोलदा हा कि भगवान ने माटी खाई और ग्वालों ने यशोदा को शिकायत की, तो यशोदा ने कहा कि लल्ला, तूने माटी खाई? तो कन्हैया ने कहा, नहीं खाई। तो यशोदा ने कहा कि तूने माटी नहीं खाई? लल्ला ने कहा, "हम्म।" न भक्षितं बडं सर्वं मिथ्या वीरासना। माँ, मैंने माटी नहीं खाई, ये सब मिथ्या, झूठ बोल रहे हैं। और यदि तुम्हें यकीन नहीं तो मेरा मुख देख ले। ते यशोदा आखन लगी, कर हां आ। तो जि'यां आ कीता, तो मिट्टी ते लब्भी नहीं, पूरी दी पूरी सृष्टि नजर आई। यशोदा मां दाड़ करदी थल्लै डिग्गी पेई कि पुत्तर ऐ कि मेरा जादू ऐ कोई। और फिर जिसलै मूर्छता खु'ल्ली, भगवान ने अपनी माया समेटी लेई और फिर कहा यशोदा ने, मुंह खोलो, तो देखा वहां कोई मिट्टी, तो कोई सृष्टि दिखी ही नहीं। चल, गल्ल खत्म होई। अगला प्रसंग शुरू। लेकिन भगवान ने मिट्टी खाद्धी ते खाद्धी क्यों? भगवान ने मक्खन खाद्धा ते खाद्धा क्यों? कोई ना कोई एह्दा मोरल ते होना ऐ, कोई ना कोई एह्दा सार ते होना ऐ। इक कथा खाली सुनियै थोड़ा हस्सी लेआ, थोड़ा नच्ची लेआ, एह्दे वास्तै कथा नेईं ऐ। कथा गी समझना ऐ, कथा गी जानना ऐ कि भगवान ने एह् लीला क्यों कीती, एह्दे पिच्छे कारण केह् ऐ, एह्दे पिच्छे केह् मोरल ऐ। तो जिसलै उस कारण गी समझगे, तो उस कारण गी समझियै अपने जीवन च अपनागे, तो साढ़ा जीवन आनंदमय होई जाना, साढ़ा जीवन आनंदमय होई जाना। तो पैह्ले पैह्ले लोक मिट्टी कन्नै जुड़े दे हे। मिट्टी दी दुधनी दी दुद्ध पीना, मिट्टी दी चाटी दी लस्सी पीनी, मिट्टी दे मटके दा देहीं खाना, मिट्टी दे घड़े दा पानी पीना, मिट्टी दे कुन्नी दी दाल खानी, तंदूर दी रोटी खानी, एह् सब मिट्टी कन्नै जुड़ी दियां चीजां हियां। पानी पियो तो मिट्टी कन्नै जुड़े दा, तो ओह् लोक निरोग हे। एह् जेह्ड़ा पराना माडल दिक्खा दे ना तुस बैठे दे, दिक्खो कोलें दे बैठे दे न बजुर्ग, किन्नी किन्नी उम्र होनी ऐ, 70-80 गी क्रॉस कीते दा, और कोलें दे बैठे दे न 80 आह्ले। और जेह्ड़ी मेरी भैन 30-35 सालें आह्ली ना, इन्नी देर चप्पी मारियै नहीं बेही सकदी। गोडे पीड़ां, लक्क पीड़, बुरी हालत होआ दी, क्योंकि एह् मिट्टी कन्नै जुड़े दे। और जेह्ड़ा आने आह्ला माडल ऐ, एह् 60 तोड़ी ऐ, जेह्ड़ा अग्गें अस दिक्खा ने, 50 तोड़ी ऐ। और एह् अग्गें नमें नमें माडल जेह्ड़े बनने, 9 साल दी नानी बनी जानी ऐ, इन्नी उम्र घटी जानी ऐ कलयुग। कलयुग दी 100 साल दी उम्र ते जीना चाहिदा ऐ, लेकिन 100 साल दी उम्र कुत्थै गेई उठी? क्योंकि कैमिकल खा दे आं अस। एल्यूमीनियम विच बनी दी प्रत्येक चीज जहर ऐ। हुन लोकें गी थोड़ी थोड़ी समझ लगी औन, तो भगवान दी हर लीला विच कोई ना कोई ज्ञान ऐ। यमलार्जुन वृक्ष दा उद्धार करियै भगवान वृंदावन विच गे। आओ, तुस मत्था टेकी लैओ, टेकियै चलचै फिर वृंदावन। कि वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन जाने जाने को, वृंदावन जाने जाने को जी चाहता है, तेरा प्यार पाने को जी चाहता है, तेरा प्यार पाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है। वृंदावन जाने जाने को, वृंदावन जाने जाने को जी चाहता है, तेरा प्यार पाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है। फंसी देख कर मोह जाल में दुनिया, फंसी देख कर मोह जाल में दुनिया, जाल में दुनिया, मोह जाल में दुनिया, जाल में दुनिया, मोह जाल में दुनिया। फंसी देख कर मोह जाल में दुनिया, कहीं भाग जाने को जी चाहता है, कहीं भाग जाने को जी चाहता है। वृंदावन जाने जाने को, वृंदावन जाने जाने को जी चाहता है, तेरा प्यार पाने को जी चाहता है, तेरा प्यार पाने को जी चाहता है। जहाँ पर बसे तेरे संतों की टोली, जहाँ पर बसे तेरे संतों की टोली, संतों की टोली, तेरे भक्तों की टोली, संतों की टोली, तेरे भक्तों की टोली। वही घर बनाने को जी चाहता है, वही घर बनाने को जी चाहता है। वृंदावन जाने जाने को, वृंदावन जाने जाने को जी चाहता है, तेरा प्यार पाने को जी चाहता है, तेरा प्यार पाने को जी चाहता है। ये एक गिफ्ट हमारे काका भैया जी, इतना प्रेम है। इस कथा कोला इक हफ्ता पैह्ले सांदी घगवाल बोटियें नरसिंहे दी नगरी च बीजेपी दे मंडल प्रधान साढ़े काका जी, और इंदा बड़ा प्रेम ऐ, बड़ा प्रेम मिलदा ऐ। मेरे कोला इक दिन छोटे न, तो प्रेम इन्ना दिंदे न कि इक हफ्ता इंदे घर कथा होई, बड़ा आनंद मिलेआ। और एह् बोला दे हे कि भी इत्थै सानू लब्भा दा कक्ख नहीं, तुस चली गे, सुन्न जुआड़ पेई। ते आखा दे कि तुसें इक दिन कथा बिच घर लेआना ऐ, असें औना ऐ ते इक राती वास्तै तुसें साढ़ा जरूर औना। तो अज्ज इ'नेंगी टाइम मिलेआ। एह् सुंदर स्वरूप, मैं सोचेआ कोई भगवान दा फोटो लगे न देन मिगी, पर एह् फोटो मेरा गै बनवाइयै लेआ ऐ। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद। और उंदे कन्नै साढ़े बरिंदर जी बहुत गै स्नेही न, ओह् बी जित्थै बी कुतै कथा होंदी उत्थै जरूर पुज्जे दे होंदे। उंदे कन्नै साढ़े पिता समान, पिता तुल्य साढ़े जोगराज जी। बड़ा अच्छा प्रेम मिलदा ऐ। और जिस वेले एह् कथा विच जंदे न ते मिगी इ'यां लगदा ऐ कि नरसिंह भगवान दी नगरी विच आए न और नरसिंह दी धरती विचा एह् आए न। जिसलै इंदा स्पर्श पाना ते इ'यां लगदा ऐ कि नरसिंह भगवान दा आशीर्वाद मिली गेआ। मेरे अंदर खूब ऊर्जा आई जंदी उस वेले, तो बहुत अच्छा लगदा ऐ। बड़ा प्रेम दिंदे न। तो प्रेम गै बंदे गी खिचदा ऐ, प्रेम कन्नै बंदा खचोई जंदा ऐ। तो प्रेम अगर परमात्मा से करो तो परमात्मा क्यों नहीं खींचे चले आएंगे। एह् ब्रजवासियें गी प्रेम गै हा ते जेह्ड़ा खिच्चियै लेआया। मथुरा छड्डियै रातों रात भगवान गोकुल च गे, और गोकुल च केह् हा? प्रेम हा। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम से प्रगट होही मैंने जाना। ओह् प्रेम कन्नै मिली जंदा। राम ही केवल प्रेम प्यारा, जान लियो कोई जाननहारा। बस तुस भी प्रेम करना शुरू करी लो। दिक्खो, परमात्मा कन्नै प्रेम कि'यां बधना थुआढ़ा? पैह्ले नंबर के परमात्मा दी जेह्ड़ी बी वस्तु है, उस वस्तु कन्नै प्रेम करना शुरू करी लो कि एह् वस्तु मेरे भगवान दी ऐ, एह् वस्तु मेरे भगवान दी ऐ, एह् चीज मेरे प्रभु दी ऐ। तो एह् भाव समझी ओह्दे कन्नै प्रेम करो, तो ओह् जेह्दी वस्तु ऐ, ओह् सोचदा कि मेरी चीजें कन्नै इन्ना प्रेम करा दा ऐ, हैं? मेरी बनाई दी चीज कन्नै इन्ना प्रेम करा दे, क्यों ना जाइयै मैं इसी मिलां, क्योंकि ये भी एक प्रेम की मूर्ति है। तो ओह्दी बनाई दी केह्ड़ी वस्तु ऐ? एह् संसार उस परमात्मा दा बनाए दा ऐ। तो बस एह्दे कन्नै प्रेम करना शुरू करी लैओ। तो धीरे धीरे जिन्नै एह् संसार बनाए दा ऐ, ओह्दी प्राप्ति भी होई जाग। भजन चला दा हा कि जहां पर बसे तेरे भगतों की टोली, भगतों की टोली, तेरे संतों की टोली, वही घर बनाने को जी वृंदावन जाने को जी। मी नहीं लग्गा दा थुआढ़ा जाने गी मन करा दा। थुआढ़ा इ'यां होना, हून घर गै जाने गी मन करा दा। बेही बेही थक्की गेदियां बेचारियां। और इक गल्ल सुनो, अगर तुस इ'यां गै गांदी रौह्गे ना, वृंदावन जाने को, तो इक दिन ऐसा आई जाना कि थुआढ़ा मन गै नहीं लग्गना इत्थै, थुआढ़ा मन करना कि मैं वृंदावन गै जां, मैं वृंदावन गै जां। वही घर बनाने को जी। जिन्होंने है पाई हरि नाम की दौलत। आवाज निकालो थोड़ी, वॉल्यूम बढ़ाओ थोड़ी। जिन्होंने है पाई हरि नाम की दौलत। नाम की दौलत प्रभु, नाम की दौलत। दौलत। तुस जोर दे ला दी ओ, लेकिन थुआड़ी जेह्ड़ी पीपनी ऐ ना गले आह्ली, ओह् थोड़ी पतली ऐ, ते मेरी पीपनी दा बनी दा पीपना। इस करियै में बड़ा ग्राम बिच बोला दा। पर केईं लोक जेह्ड़े ग्राम बिच नेईं बोली सकदे। में बेस बिच बोलना, और बेस क्यों बनदा? गला मोटा होई जंदा, राती नींदर नेईं पवै, बोली बोली सिर च खुश्की होई जंदी। परसों दी रात बिल्कुल नहीं सनोया, कोई सवेरे जी अक्ख लग्गी। ते कल मिगी लेई गे हे ओह् अमित शास्त्री होर। राती जिसलै इत्थूं सत्संग खत्म होया, ओह्दे बाद च चाह् पकौड़े खाइयै फिर चली गे कठुऐ। उत्थै पुज्जे अस कोई 12:30 बजे, 12:30-1 बजे कन्नै ओह् मिगी दस्सन लगे, बाजा खरीदे दा, ओह् बजाइयै दस्सन लगे। करदे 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 बज्जी गे साढ़े ਤਿੰਨ। 3:30 बजे कन्नै लेटे, हून लेटने दा टैम थोड़े हा उसलै ते ओह् नींदर निं पेई। फिर कुतै 4-5 बजे कन्नै कुतै नींदर पेई होनी, ते इस करियै बेस भारा होई जंदा। नेईं ते मेरी बी पीपनी ही, कोई टाइम हा, हून एह् पीपना बनी गेदा, केह् करां? हैं? ते में हून जे पीपनी बनां ते फिर मेरी अजें कल्ला दी ते परसों दी ध्याड़ी ऐ, इस करियै मेरा पीपना गै ठीक ऐ, थुआड़ी पीपनी मेरे कन्नै नेईं मिलनी। ते मेरा पीपना चलदा रौह्ग ते में इत्थूं परसों मकाइयै इत्थै कथा गी विश्राम देना ना, ते ओह्दे बाद च सोमवारें मेरा पीपना फिर जम्मू शुरू होई जाना, जम्मू मुट्ठी च। ते इस करियै इक हफ्ता में उत्थै होर कड्ढना, बिच इक दिन बी रैस्ट नेईं ऐ। इस करियै में ग्राम बिच बोला ना, कोई गल्ल निं, थुआढ़ा कोई दोश निं ऐ, थुआढ़ा कंठ मेरे कन्नै नेईं मिला दा, कोई गल्ल निं ऐ। शब्द गी पकड़ना असें। जिन्होंने पाई हरि नाम की दौलत, उन्हें सर झुकाने को जी चाहता है। तो नाम की दौलत किसने पाई? अस ते सारी दुनिया दी दौलत मगर लग्गे दे आं ना, लेकिन शास्त्री जी महाराज इ'नें नाम दी दौलत कट्ठी कीती, इ'नें पैसें गी हत्थ नहीं लाया। तो जिन्होंने है पाई हरि नाम की दौलत, जिन्होंने है पाई प्रभु नाम की दौलत, नाम की दौलत, हरि नाम की दौलत, उन्हें सर झुकाने को जी चाहता है, उन्हें सर झुकाने को। हून बज्जी ना पीपनी। उन्हें सर झुकाने को जी चाहता है, उन्हें सर झुकाने को जी चाहता है। वृंदावन जाने जाने को, वृंदावन जाने जाने को जी चाहता है, तेरा प्यार पाने को जी चाहता है, तेरा प्यार पाने को जी चाहता है। हरि बोल। जय हो। गीत में हो हरि नाम की चर्चा। जिस गीत में हो प्रभु नाम की चर्चा, नाम की चर्चा, हरि नाम की चर्चा। वही गीत गाने को जी चाहता है, वही गीत गाने को जी चाहता है। वृंदावन जाने जाने को, वृंदावन जाने जाने को जी चाहता है। तेरा प्यार पाने को जी चाहता है, तेरा प्यार पाने को जी चाहता है। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे। वृंदावन जाने को जी चाहता है ना। भगवान गोकुल से वृंदावन चले गए। वृंदावन से यहाँ तुलसी का वन है। वृंदा मतलब तुलसी, और जहां तुलसी का वन है, वही भगवान ने आगे की लीला की। वृंदावन में जाकर के गायियां चराते चराते भगवान ने बकासुर का अंत, भगवान ने वत्सासुर का अंत किया। कार्तिक शुक्ला गोपाष्टमी के दिन भगवान ने गायों का पूजन किया। शुभ मुहूर्त निकाल के गायों की सेवा का भार अपने ऊपर लिया। ओह् त्रिलोकी दा मालक सानू शिक्षा देआ दा ऐ कि गौ सेवा करो। कत्ते म्हीने दे शुक्ला पक्ष च गौ दी पूजा कीती भगवान ने, और फिर गमां चारदे चारदे चुनी चुनियै राक्षस मारे। गौ सेवा करने आह्ले दा कदें अनिष्ट नहीं होई सकदा। रिटन च लेई लैओ मेरे कोला। गौ माता थुआड़ी रक्षा करोग। जित्थे गौ माता जिस घर दे विच रौंह्दी ऐ, उत्थे कदें कोई भूतें प्रेतें दा वास नहीं रौंह्दा। जिस घर दे विच देसी गौ माता रौंह्दी ऐ, उस घर दे विच पूजा रोम बनाने दी जरूरत नहीं। गौ दे रोम रोम दे विच देवता वास करदे न, रोम रोम विच। और पैह्लियां ताजियां रोटियां थाली विच पाइयै, उप्पर सब्जी पाइयै, गौ माता गी भोग लुआइयो। धूफ ज्योति आह्ली थाली लेइयै, घैंटी लेइयै गौ माता दी आरती उतारियो। कोई जरूरत नहीं तुसें गी पूजा रोम बक्खरा बनाने दी, जिस घर दे विच गौ माता ऐ। और गौ सेवा बगैरा जीवन दुखी ऐ, जीवन कष्ट विच ऐ, जीवन च अनिष्ट होने दी संभावना ऐ। जिस घर विच गौ माता ऐ, गौ माता, मैं केह् चर्चा करां, समें नेईं ऐ। बस इन्ना गै आखां कि अज्ज दी कथा विच इन्ना गै समझी लैओ कि भगवान ने, उस नारायण ने क्यों गौ सेवा कीती, क्यों गवां चराइयां। अब क्यों गी छड्डी गै ओड़ो। बस इन्ना गै दिक्खी लैओ कि अस कृष्ण गी मन्नने आह्ले आं। जे कृष्ण गौ सेवक ऐ, तो असें बी गौ दी सेवा खूब करनी ऐ। तो गौ सेवा करने कन्नै सब आदियां व्याधियां खत्म, कोई भूतें प्रेतें दा डर नेईं, सारे देवी देवता प्रसन्न। ते जेकर गौ माता दुखी ऐ, जिन्नियां मर्जी ताड़ियां मारदे रवो, जिन्नी मर्जी घैंटियां बजांदे रवो, जद तक गौ माता दा रक्त इस धरा पर गिरा दा ऐ, तद तक अस सुखी नेईं होई सकदे, क्योंकि अज्ज ओह् गौ माता रोआ दी ऐ, जिस गौ माता दी कृष्ण ने सेवा कीती। नंगे पैरें गवां चरांदे चरांदे कृष्ण जंदे, कोई बगला बनी आया, वेश बदलियै बगले दा रूप बनाइयै बेही गेआ जमुना दे किनारे, बकासुर, भगवान ने उसी मारेआ। कोई अजगर दा रूप बनाइयै आया, बड़ा बड्डा अजगर, भगवान ने उसदा अंत कीता। कोई बैल दा रूप बनाइयै आया, भगवान ने उसदा अंत कीता। अकासुर, बकासुर, वत्सासुर, भगवान ने इक इक गी चुनियै मारेआ। अमा असें तुसें केह् जानना उस कृष्ण दी लीला गी, केह् जानचै भगवान दी कथा गी, केह् समझचै? ओह् चतुर्मुख ब्रह्मा बी भगवान गी समझने बिच गलती खाई बैठा। कृष्ण दियां गवां गवाले चोरी करियै ब्रह्मलोक दे बिच लेई गेआ। इक साल तकर कृष्ण दियां गवां गवाले कृष्ण कोला अलग करी ओड़े। भगवान ने ब्रह्मा गी सवेर नेईं कीता। साला मगरा ब्रह्मा गी पता लग्गेआ कि एह् ते विष्णु भगवान दा अवतार है, मैं समझने विच गलती करी ओड़ी। वृंदावन गवां गवाले बछड़े छड्डे, लेकिन भगवान ने फिर भी माफ नेईं कीता। ब्रह्मलोक दे विच ब्रह्मा दा रूप बनाइयै आपे कृष्ण ब्रह्मा बनियै बेही गे और ब्रह्मा दे पैहरेदारें कोला गै ब्रह्मा गी धक्के मुक्के करवाई ओड़े। ब्रह्मा ने 40 श्लोकें कन्नै भगवान दी स्तुति गाई, लेकिन फिर भी माफी नहीं मिली। ब्रह्मा आखन लगा, "अब खाई सो खाई, आगे खाई राम दुहाई। जेह्ड़ी इक गलती होई, प्रभु क्षमा करी ओड़ो, दोबारा मैं गलती नहीं करगा।" ब्रह्मा दी बड़ी उच्ची पदवी ऐ और ब्रह्मा गी बड़ी मुश्किल कन्नै नक्क रगड़ी रगड़ियै कुतै ओह् कुर्सी दोबारा थ्होई, नेईं ते भाई भगवान कोल कोई कमी थोड़ी ऐ। ओह् आपे ब्रह्मा बनियै बेही गेआ, कोई किसै गल्ल दा अभिमान नहीं करी लै। साढ़े तुंदे आटे लक्खां बनाई ओड़दा ओह्। हां, उसी कोई फर्क नहीं पौंदा। जेह्ड़ी गड्डी थोड़ी जेही टेढ़ी मेढ़ी चला दी ऐ, भगवान उसी वर्कशापा पर लाई ओड़दा, गड्डियां होर त्यार करी लैंदा। कैह्दे पर अभिमान करना ऐ? जे थोड़ा जेहा जोर आई गेदा ऐ ते ओह्दा अभिमान नहीं करचै, जे चार पैसे आए दे ओह्दा अभिमान नहीं करचै, जे सुंदरता ऐ ओह्दा अभिमान नहीं करचै, और जे कोई चार क्लासां पढ़ी गेदे ओह्दा अभिमान नहीं करचै। शुक्र ऐ कि भगवान तू इत्थूं जोगा सानू बनाया ऐ, अस इस योग्य नहीं आए। ओह्दा सदुपयोग करचै, परमात्मा होर दिंदा। जो भी तुआड़े कोल बल ऐ, ओह्दा सदुपयोग करना शुरू करी ओड़ो, परमात्मा होर देना शुरू करी ओड़दा। अगर तुसीं धन दा बल दित्ते दा, उस धन दे बल कन्नै जो असहाय लोक न, जेह्ड़े बेसहारे लोक न, उंदी मदद करना शुरू करी ओड़ो, भगवान होर देना शुरू करी ओड़ो। जे तुआड़े अंदर बुद्धि ऐ, तो जेह्ड़े बुद्धि च कमजोर न, उंदी मार्गदर्शक बनो, उ'नेंगी अच्छा मार्ग दस्सो, भगवान होर बुद्धि देग। और जे तुसेंगी बल दित्ते दा भगवान ने, तो जेह्ड़े निर्बल लोक न, उंदा सहारा बनो कि भैया, मेरे होंदे तुगी डरने दी जरूरत नहीं, मैं तेरे संग विच आं। जित्थै जरूरत बनो, अद्धी राती बाज मारे, मैं तेरे साथ च आं। निर्बल दा बल बनियै चलो, परमात्मा होर ताकत देग। और जरा भी दुरुपयोग कीता ते फिर भगवान गी छीनदे टाइम नहीं लगदा ऐ। ब्रह्मा दी कुर्सी छीनी लेदी ही, बड़ी मुश्किल कन्नै माफियां मंगियै, नक्क रगड़ियै ओह् कुर्सी उसी प्राप्त होई दोबारा। इत्थै ब्रह्मा ते नहीं समझी सके कृष्ण गी, असें तुसें केह् समझना। चलो, फिर भी थोड़े जे समें विच बड़े मंद बुद्धि जीव आं अस, अल्प बुद्धि आह्ले आं, साढ़े अंदर ज्ञान नहीं ऐ। कि अस उस परमात्मा गी समझी पाचै कि भगवान, तूं गै कोई अकल दे, तूं गै कोई ऐसा प्रकाश पाएं ताकि तेरी समझ आवै और इस नश्वर संसार बिच रौंह्दे रौंह्दे तेरी याद बनी रवै। जे अपने चरणें कन्नै सानूं जोड़ियै रक्खे दा, जोड़ियै गै रक्खेआं। अपने चरणें कोला कुतै दूर निं करी ओड़ेआं, क्योंकि तेरे चरणें गी छड्डियै अस सुख निं पाई सकदे। ओह्दे चरणें कन्नै साढ़ी प्रीत बनी रवै, इन्ना बी शुक्र ऐ भगवान। इस कलिकाल दे बिच तेरा नांऽ सुनने गी बैठे दे आं। तो सालै सालै एह् इत्थै एह् मेल उप्पर मेला लगदा ऐ, तो चार मूर्तियें दे दर्शन होई जंदे, हत्थें कुछ दान पुन्न होई जंदा, जग भंडारा आपे धाम खाइयै, कोई जेह्ड़ा कोई अंदर कचरा मल जम्मे दा होंदा, 7 दिन दा जेह्ड़ा एह् शिवर लगदा, एह्दे कन्नै अंदर दी साढ़ी गंदगी साफ होंदी। और जेह्ड़े गरनैड़ी, खलकी गरनैड़ी, उप्परली गरनैड़ी, छन्नी, तुआं पारें जो बी पिंड हैन, जिंदा मी नांऽ नेईं पता ऐ, तो उत्थूं दे आए दे लोकें दा उद्धार होंदा ऐ। एह् कैसे प्लेटफार्म बने दे न? एह् मंदर, एह् देवस्थान, एह् साढ़े प्लेटफार्म न, जित्थूं सानूं अध्यात्म दे प्रति शिक्षा मिलदी ऐ। इस करियै सैह्योगी बनना, विरोधी नेईं बनना, और मिली जुलियै रौह्ना, और परमात्मा दे कार्य विच खूब सेवा करना कि शुक्र है कि मिगी कोई सेवा मिले। सेवा भाव रखना, फिर परमात्मा बुद्धि भी दिंदा और जो चाहिदा ओह् सब दिंदा ऐ। उसी तां ओह् चतुर्मुख ब्रह्मा नहीं समझी पाए ते असीं तुसें केह् समझना? इस दे बाद च भगवान ने काली नाग गी नत्थेआ, जमुना बिच्चा बाहर कड्ढेआ। एह् काली नाग कपट ऐ और जमुना साढ़ा हिरदय ऐ। हिरदय दे बिच जिन्नी देर तक एह् कपट रूपी काली नाग बैठे दा ऐ, एह् हिरदय रूपी जमुना साढ़ी प्रदूषित ऐ, गंदी ऐ। और एह्दे बिच्चा एह् कपट रूपी काली नाग बाहर कड्ढना ऐ। एही जमुना साढ़ी शुद्ध पवित्र बनी जा। पर एह् काली नाग निकलै कि'यां? जद तक कृष्ण इस जमुना दे विच प्रवेश नहीं करन, तद तक एह् कालिया नाग रूपी कपट बाहर नहीं निकलदा ऐ। तो भगवान ने जमुना च प्रवेश करियै काली नाग गी नत्थेआ, गोपियें दे चीर हरण दे विच गोपियें गी शिक्षा दित्ती कि नारी ने निवस्त्र स्नान नहीं करना चाहिदा, अलौकिक अपराध और परलौकिक अपराध कोला उ'नेंगी बचाया, उ'नेंगी शिक्षा दित्ती, अविद्या रूपी वस्त्र दा हरण करियै ज्ञान भरियै उ'नेंगी लुटाया। फिर भगवान ने ओह्दे बाद च गोवर्धन दी लीला कीती। गोवर्धन, पंजमें दिन दी कथा गोवर्धन तकर पुजदी ऐ। तो आओ थोड़ी जेही गोवर्धन दी चर्चा करिए, फिर तौले गै आरती करी लैचै। गोवर्धन दा इक अर्थ ऐ गायें दी वृद्धि होऐ, और गोवर्धन दा अर्थ ऐ पर्यावरण दी सुरक्षा बनी रवै। अभिमानी दा अभिमान तोड़ना भगवान दा नियम ऐ। भगवान सब किश दिक्खी सकदे, लेकिन अभिमान नहीं दिखदे कुसै दा। तो इंद्र गी अभिमान होई गेदा हा कि मैं सुर्ग दा राजा आं और एह् ब्रजवासी इंद्र दे नां दा जग भंडारा करदे हे। तो भगवान ने सोचेआ कि मैं ब्रजवासी आए दा आं, ब्रजवासियें बिच मथुरा दा चलियै आया हा, क्योंकि एह् बड़े सिद्धे सादे लोक न, एह् बड़े भोले भाले लोक न। और इक गल्ल होर सुनी लैओ, परमात्मा जद बी मिलदा, सिद्धे सादें गी मिलदा ऐ, जद बी मिलदा, ओह् भोले भालें गी मिलदा ऐ, चलाकें गी भगवान जो निं ओह् मिलदा। ब्रजवासी बड़े भोले भाले प्रेमी लोक न और सिद्धे सादे न, कोई ज्यादा नहीं जानदे किश। तो भगवान मथुरा दा चलियै गोकुल दे बिच आए, ब्रजवासी बिच लीला करा दे, पर ब्रजवासी कोई ओह् परमात्मा थोड़े लब्भा दा, उ'नेंगी ते नंद दा ग्वाला लब्भा दा। ओह्दियां हरकतां दिक्खियै कोई मन्नी नहीं सकदा कि कृष्ण परमात्मा। पर भगवान सोचदे, इ'नेंगी थोड़ी पता मैं भगवान आं, पर मी ते पता ऐ ना, एह् जिन्ने बी ब्रजवासी न, एह् केईं जन्में दे साधु संत न, और अज्ज इ'नेंगी मेरे दर्शन दा सौभाग्य प्राप्त होआ दा ऐ। अज्ज मैं इं'दे च लीला करा दा आं, पर इ'नेंगी एह् थोड़ी पता कि एह् उ'ऐ नारायण ऐ जिं'दे लेई असें केईं जन्म गुआई ओड़े। तो भगवान सोचदे कि इ'नेंगी मेरी पूजा दा मौका मिलना चाहिदा। एह् इंद्र दी पूजा करा दे, मैं इं'दे बिच होंदे होई बी एह् इंद्र दी पूजा करा दे, और इंद्र अभिमानी होई बनी गेदा ऐ। तो भगवान ने गोवर्धन पूजा दा बहाना करियै जेह्ड़े 56 प्रकार दे पदार्थ बने दे हे, इंद्र गी भोग लग्गना हा, भगवान ने ब्रजवासी किट्ठे करियै उ'नेंगी समझाया बुझाया भाई, इंदर कोई निं ऐ, अज्ज धोड़ी तुसेंगी लब्भेआ? तुस इन्नी देर दी घैंटियां बजा दे, इन्नी देर दी उसी भोग लोआ दे, कदें लब्भेआ? तुस गिरिराज दा पूजन करो।" तो कृष्ण ने उ'नेंगी आखेआ लाइयै 56 प्रकार दे जेह्ड़े भोग बने दे हे, गिरिराज दा पूजन करने गी लेइयै। हुन भगवान ने उत्थै नाटक कीता। दिक्खो, भक्तें गी तारने लेई, भक्तें दा कल्याण करने लेई भगवान बी ड्रामे करदा। ओह्दी लीला कु'न जानै? भगवान ने इक रूपै बिच पंडत बनियै, पुजारी बनियै गोवर्धन दी पूजा करा दे, षोडशोपचार पूजन कराया, दुद्ध चढ़ाओ गिरिराज उप्पर, देहीं चाढ़ो, घ्यो चाढ़ो, मखीर चाढ़ो, शक्कर चाढ़ो, पंचामृत चाढ़ो, हैं, वस्त्र चढ़ाओ, शुद्ध जल दा स्नान कराओ, धूप बत्ती धखाओ, हैं, बगैरा बगैरा। फिर अपना अपना भोग लाओ। हुन जिसलै भोग लाने दी बारी आई ते ब्रजवासी आखन लगे, "कृष्ण, तेरे परमात्मा गी अस तां मनगे जेकर साक्षात बेहियै साढ़े सामनै भगवान भोग लाग, गिरिराज भोग लाङन ते मनगे भई तेरा देवता ऐ।" इक। नंबर 2, जे इंद्र ने कोई प्रकोप बरसाया, अगर ओह् रुष्ट होइयै कोई अनिष्ट करन लगे, ते रक्षा साढ़ी तू करनी पौनी। भगवान आखन लगे, "ठीक ऐ।" त्री शर्त ब्रजवासी रक्खी कि साढ़ी जनेही बी रुक्खी सुक्खी, जनेहा बी भोग होग, ओह् गिरिराज गी स्वीकार करना पौग। भगवान ने आखेआ, "ठीक ऐ।" हुन जिसलै भोग दी बारी आई ते भगवान इक रूपै बिच थल्लै खड़ोते दे, इक रूप बनाइयै प्हाड़ै दे उप्पर चढ़ी गे। अपना रूप थोड़ा जेहा बदली लेआ। भगवान ते भाई ओह् सब किश करी सकदा। अपना रूप बदलियै आवाज बी बदली लेई। हुन ओह् मिट्ठी मिट्ठी आवाज नहीं, हुन आवाज थोड़ा वेस बनाई लेआ आवाज। अरे ब्रजवासियों, मैं आपकी पूजा से अति प्रसन्न हूं। आप जो 56 प्रकार का भोग मेरे लिए लाए हो, सामने रखो। ब्रजवासी खुश होई गे महाराज, लगे नारे लगन, लगे जय घोष होन। बोलिए गिरिराज भगवान की, बोलिए गिरिराज भगवान की। ब्रजवासी के लिए लो, आज तो गिरिराज भगवान प्रगट भी हो गए। दोने दोने हत्थें कन्नै भगवान ब्रजवासियें दा भोग लगे खान। केईं थाल भगवान खाई, 56 प्रकार दा भोग, पूरे ब्रजवासियें दा भोग भगवान पा दे। थोड़ा जेड़ा बचेआ प्रसाद, ते भगवान ब्रजवासियें गी आखदे, हुन इक रूपै च थल्लै पूजा करवा दे, इक रूपै च आपे पुजवा दे। आप पूजे, आप पुजावे, आपे बने देवता। आपे ओह् पूजा दा, आपे पुजा दा, और आपूं गै देवता बनी गे। इत्थै केह् होआ दा? इत्थै कोई दूआ नेईं, आप पूजे, आप पुजावे। मैं कल सनाई शायद गल्ल एह्, कथा सुनाने आह्ला ओह् आपे, सुनने आह्ले ओह् आपे, ते हुन दाल भत्त खाने आह्ला भोग कु'न्नै लाना, मिगी सनाओ हां। बोलो ना, तुसें खाना जां भगवान ने? हैं? तुसें खाना जां भगवान गी भोग लोआना? हैं? ते फिर इत्थै बी ते उ'ऐ गल्ल ऐ ना। बस इन्नी सारी नुक्शा एह् समझ च आई जा। ओह् आपे गै बोला दा, आपे गै बेहियै सुना दा। हैं? ते हुन भोग लग्गना ना, टैम आई गेआ भोगा दा, ते कु'न्नै लाना भोग? हैं? भगवान गी भोग लग्गा दा, अंदर कु'न बैठे दा? ते उ'ऐ भोग ला दा होग, तुसें कुत्थूं लाना भोग? और जिस दिन ओह् भगवान निकली गे ना बिच, फिर लाएओ भोग, आखेओ घर आह्ले लोआएओ, देहीं आह्ली खिचड़ी खलाएओ, घ्योऐ कन्नै चुपड़ियै खलाएओ, खागेओ? घैंटी बजाने उप्पर बी नेईं। हैं? बस इन्नी गै गल्ल ऐ। ते फिर इन्नी गल्ल समझ आई गेई ते समझो होई गेई भागवत। तो भगवान आपे गै पूजा दे, आपे गै पुजा दे और आपे गै देवता बनी गे। ब्रजवासी गी खुश करी लेआ और ब्रजवासी कोला अपनी पूजा करवाई लेई। इ'यां गै थुआड़े गरनैड़ी आह्ले कोला ओह् अपनी पूजा करवाने लेई इत्थै दाता देव दे चरणें बिच इक ब्हाना रक्खे दा ऐ, इक ऐसी दिव्य मूर्ति दा स्थान और इत्थै ब्हाना बनाइयै ओह् अपनी पूजा आपे करवा दा ऐ थुआड़े कन्नै हट्टी आह्ले कोलों। गल्ल समझ च आई? मतलब आई तां गै ताड़ी बज्जी ऐ। पर जिसलै ओह् प्रसाद जेह्ड़ा बचेआ ना, भगवान आखन लगे, "मड़ेओ, इ'यां करो, एह् प्रसाद जेह्ड़े थुआड़े घर रेही गे न जीव, जेह्ड़े घर जीव रेही गे, उं'दे लेई बी प्रसाद लेई आए।" हुन सारे ब्रजवासी लगे अपने अपने बर्तन अग्गें करन, प्रसाद पुआन लगे, "चलो, घर आह्लें गी बी चखागे थोह्ड़ा थोह्ड़ा प्रसाद।" हैं? तो जिसलै लेन लगे, मौका दिक्खियै नारद मुनि पुज्जिये, "नारायण, नारायण।" नारद जी तो एह् प्रैस रिपोर्टर न, एह् मीडिया दा कम्म करदे न, देवतें दे समें दे एह् प्रैस रिपोर्टर न, मीडिया आह्ले। और नारद जी ने ब्रजवासियें आखेआ, "जय श्री कृष्णा।" "हां जी, जय श्री कृष्णा।" "नारद जी, आओ, प्रसाद लैओ।" उ'नें आखेआ, "एह् कैह्दा प्रसाद बना दा अज्ज?" आखन लगे, "अज्ज गिरिराज दा भोग लग्गेआ ऐ, साढ़े सामनै गिरिराज प्रगट होइयै उ'नें एह् भोग ग्रहण कीता ऐ, तुस बी थोह्ड़ा प्रसाद पाओ।" नारद ने अपनी धोती अग्गें कीती, धोती बिच प्रसाद पुआया, गंढ बन्नी, खाद्धा नेईं। नारद ने ओह् प्रसाद इंद्र गी जाइयै दित्ता। "इंद्र, लै प्रसाद।" इंद्र ने बी खाद्धा, बड़ा सुआद लग्गेआ। नारद ने पुच्छेआ, "पता कुत्थों आया?" आखन लगे, "गुरु जी, मी निं पता, तुस लेआने आह्ले।" आखन लगे, "एह् ब्रजवासी जेह्ड़ा तेरे नां दा भंडारा करदे ना, ओह् इंद्र दा छोरा, इंद्र दा जागत तेरा हक मारियै तेरी बदेसरी लत्त मारी गेई ऐ।" हैं? स्याने लोक आखदे, "गिज्झे गी गिझाना नेईं ते गिज्झा भाऽ गुआना नेईं।" हुन इंद्र सुआदें गिज्झे दा हा, जिसलै इंद्र गी अज्ज नागा लग्गेआ, इंद्र गी रोह् चढ़ेआ, बदलें गी आदेश दित्ता कि जाओ, ब्रजमंडल दे विच इन्नी वर्षा बरसाओ, एह् सारा ब्रजमंडल पानी दे विच तैरदा नजर औना चाहिदा, इक भी बचना नहीं चाहिदा। लगे नीले पीले बदल औन, लगी गड़गड़ गड़गड़ मूसलाधार वर्षा होन। ब्रजवासी बेचारे घबराई गे, "बस, बस करो, बस करो।" एह् जेह्ड़ा पैड आह्ला मुड़ा ना, जनेही गल्ल में सनां ते फिर ओह् जे बिच्चा कड्ढी लैंदा बाहर। ओह् जिसलै बदल गड़गड़ लगे, मूसलाधार वर्षा होन, हुन कोई जाई नहीं पाया अग्गें पिच्छें। ब्रजवासी आखन लगे, "कृष्ण, हून?" भगवान आखन लगे, "जिन्नै इन्ना रज्ज लाया, आपे पुच्छने आं।" भगवान अक्खां बंद करियै इ'यां लग्गा दा कोई मंत्र पढ़ा दे न, होठ हिलदे लब्भा दे न, कोई मंत्र पढ़ा दे न। भाई, मंत्र मुंत्र कोई पढ़ा दे थोड़े, ड्रामा ते करना ऐ। और ड्रामा करने विच कृष्ण नंबर 1 न, नाटक करने विच ते कन्हैया नंबर 1। जि'यां अक्खां बंद करियै लगा कोई प्रार्थना करा दे। थोड़ी देर बाद बोले, "अरे ब्रजवासियों, गिरिराज ने मेरे कान में आकर के कहा, मुझे उठाओ और मेरे नीचे आ जाओ।" ब्रजवासी आखन लगे, "लै, एह् गिरिराज चुकोंदा एड्डा बड्डा, एड्डा बड्डा प्हाड़ जेह्दी 21 किलोमीटर दी इक परिक्रमा लगदी ऐ, एड्डा बड्डा गोवर्धन चुकोंदा?" आखन लगे, "चुकोंदा ते नेईं, जे गिरिराज आखा दे कि मिगी चुक्को सारे कट्ठे होइयै, ते जोर ते लाओ, बाकी देव किरपा करदा ऐ।" तो ब्रजवासी बेचारे भोले भाले, मतलब 21 किलोमीटर दा प्हाड़ ऐ, सारे आले दुआले लगे, जिसलै चुक्कन लगे, भगवान आखन लगे, "कट्ठा जोर लाना सारे।" तो जय घोष करियै इक बारी जोर लाना ऐ। तो भगवान ने लंबी जी भुजा प्हाड़ा दे थल्लै देई लेई ते ब्रजवासियें आखेआ, "मिलियै जयकारा बोलो, बोलिए गिरिराज भगवान की।" जिसलै बोलेआ जय ते भगवान ने तली पर प्हाड़ चुक्की लेआ। ब्रजवासी आखन लगे, "आइयो थल्लै।" बच्चे बच्चे ते दौड़ियै चली गे ना प्हाड़ा थल्लै, बुड्ढे नहीं जान। बुड्ढें गी डर हा भी प्हाड़ कुतै उप्पर गै निं डिग्गी पवै। एह् जागत ते अग्गें आखै लग्गी असें मरोना, पर जागतें कृष्ण दियां लीलां बड़ियां दिक्खी दियां, इस करी कृष्ण पर विश्वास हा। तो बच्चे ते चली गे, पर ठंडू च जिसलै बुरी हालत लगी होन ते बल्लें बल्लें बुड्ढे बुड्ढियां बी टुक्की पे। गवां, बछड़े, ग्वाले सब आई गे। 7 दिन 7 रात भगवान ने गिरिराज गी कनिष्ठा उंगली दे उप्पर धारण करियै रखेआ। एह् उस परमात्मा दी लीला ऐ। चिच्ची उंगली दे नख दे उप्पर गोवर्धन धारण करियै रखेआ। ब्रजवासियें गी कोई आंच नहीं होन दित्ती। जेड़ा भगवान दी शरण लेई लैंदा, ओह्दा देव बी कुछ बिगाड़दा नेईं, ओह्दा देवता बी कोई बिगाड़ी नेईं सकदा किश। जेह्ड़ा भगवान दी शरण लेई लैंदा, कृष्ण जेह्दे रक्षक बनी जान, ओह् देवराज इंद्र, देवतें दा राजा इंद्र कक्ख नेईं बगाड़ी सकेआ, क्योंकि ओह्दे रक्षक परमात्मा न। 7 दिन मूसलाधार वर्षा ब'री, आखिर विच इंद्र अपने ऐरावत हाथी दे उप्पर चढ़ियै प्हाड़ै दे उप्पर नच्चन लगा कि प्हाड़ गली गेदा होना ते इ'नें थल्लै गै दब्बी लै। जित्थै प्हाड़ा दा भार नेईं पेआ, उत्थै इंद्र दा केह् भार पौना? इंद्र ने सोचेआ कि है कु'न ऐ? और जि'यां ध्यान मारियै दिक्खेआ तो भगवान विष्णु शेष नाग दे उप्पर बैठे दे नजर आए। फिर अक्ख खु'ल्ली, सोच लेई, "एह् ते भगवान विष्णु दी लीला ऐ।" उस्सै बेल्लै पैर पकड़े ते पैरें परा मुंडी नेईं चुक्कै, आखै, "मेरे कोला गलती होई।" गलती ते हर इक कोला होंदी ऐ, पर जेह्ड़ा बख्शै ओही बड़ा होंदा। इंद्र कोला गलती होई, 10 श्लोक ने इंद्र ने स्तुति कीती भगवान दी। आखले, "प्रभु, तुस गै मेरी मां, तुस गै मेरे प्यो, तुस बंधु सखा, सब तुस ही तुस ओ। मेरे कोला जेह्ड़ा अपराध होया, मिगी क्षमा करेओ, मैं तुसेंगी पछानी नेईं सकेआ।" भगवान ने इंद्र गी माफ करी ओड़ेआ। इंद्र आखन लगा, "हुन मैं जाना ही नेईं, क्योंकि सुर्ग दा उपभोग भोगी भोगियै मेरी तो मति भ्रष्ट होई गेदी, मैं तुसेंगी नेईं पछानी सकेआ, मैं तुसेंगी नेईं जानी सकेआ, मेरे कोला बहुत गलती होई गेई, मिगी क्षमा करी ओड़ो।" भगवान ने आखेआ, "इंद्र, कोई गल्ल नेईं, तू जाइयै इंद्र अपने उस इंद्र सिंहासन उप्पर बैठ और उत्थों दे शासन गी चला, संभाल उसी।" इंद्र आखन लगे, "मैं मंगियै टुकड़ा खाई लैगा, हुन नेईं जाना प्रभु।" भगवान आखन लगे, "मेरा आशीर्वाद ऐ, सुर्ग विच बैठे दे बी तुगी वृंदावन दी याद बनी रौह्ग, तुगी वृंदावन दी याद औंदी रौह्ग, मेरी याद बनी रौह्ग।" तो भगवान ने उसी आखेआ, "एह् जो भी तेरा वैभव ऐ, इसी मेरा प्रसाद समझियै स्वीकार कर।" तो भगवान ने जो भी सानू किश दित्ते दा ना, एह् सोचै कि भगवान ने सानू एह् प्रसाद रूप विच दित्ते दा ऐ, तो उस समझी उसी स्वीकार करचै और भगवान गी याद रखचै, परमात्मा गी कुतै भुल्ली नेईं जाचै। इत्थै बड़े बड़े भुल्ली जंदे, तो इस कथा दा इ'यै सार निकलदा ऐ। बड़े बड़े कोला गलती होंदी ऐ, पर ओह् जेह्ड़ा परमात्मा ऐ, ओह् शीलवान ऐ, ओह् परमात्मा दयावान ऐ, और दया ही धर्म का मूल है। इस करियै गोवर्धन दी एह् लीला करियै पूरे ब्रजवासियें कोला भगवान ने अपना पूजन करवाई लेआ। और इक तीर दो शिकार, ओह् जेह्ड़ी इंद्र दे अंदर जेह्ड़ा अभिमान होई गेदा हा, इंद्र दी जेह्ड़ी मति थोड़ी भ्रष्ट होई चुकी दी ही, उसी थोड़ा ठिकाना लगाया, ओह्दा सुधार कीता और ब्रजवासियें गी अपनी पूजा दा मौका दित्ता। इस करियै भोले भाले लोकें दा परमात्मा, जेह्ड़े भोले भाले बने रौंह्दे, भगवान अपना पूजन कराई लैंदा। उसी बड़ी शैल जाच ऐ, ओह् पता नेईं किस रूपै बिच आइयै ओह् अपनी पूजा करवाई लै। तो जेह्ड़े चलाक बनी जंदे, उं'दे कोला ते परमात्मा दूर नट्ठी जंदा। इस करियै दुर्योधन जैसी चलाकी निं होऐ, विदुर जैसी मति लेइयै चलना ऐ। भोले भाले बनियै चलगे तो परमात्मा कदम कदम दे उप्पर साढ़ा साथ दिंदे, कदम कदम दे उप्पर रक्षा करदे और देर सवेर ओह् अपनी झलक बी देई ओड़दे, अपना पूजन बी करवाई लैंदे। इ'नें शब्दें कन्नै अज्ज पंचम दिन दी कथा गी इत्थै गै विश्राम दिन्ने आं, क्योंकि समें बड़ी तीव्र गति कन्नै निकलेआ। अज्ज कथा बिच बी मैं आने च लेट होई गेआ, ओह्दे लेई मैं क्षमा प्रार्थी आं। और तुस घर जाने गी लेट होए, ओह्दे लेई बी मैं थुआढ़े कोला क्षमा मंगना। कल्लै दी ध्याड़ी ऐ, औखी सौखी कड्ढी लैएओ, परसों मैं तुसें सवेला सवेला भेजी ओड़ना। हां, कल्लै दी ध्याड़ी ऐ, कल इत्थै कथा बिच, हां, रुक्मणी दा विवाह होना ऐ, तो ओह्दे लेई अगर कुसै ने कोई बुहाड़ा, तमोल, कोई कलीरा शलीरा कोई पाना होग रुक्मणी, तो लेई आनेओ, नेईं पाना होग थुआढ़ी मर्जी। चलो, इ'यां कोई ठूठी करी गै लेई आवेओ, नेईं कलीरा कोई होग। तो जे थुआढ़ी श्रद्धा भाव होऐ तो कोई जरूर कलीरा, जो कि कोई भी सगन, कोई तमोल, कोई देना होग तो लियो ना। तो कल बरात भी होनी ऐ, इस करियै बराती भी सारें जाना, सज्जी बज्जियै औना। तो कल गै कृष्ण गी ब्याही ओड़ना, बाकी दे ब्याह परसों करियै ते तुस इत्थै दाल भत्त खाइयै बसदे भले, अस अपने शैह्‌र नसदे भले। बाल कृष्ण लाल की। तो खड़े हो जा अपनी जगह। रात्रि भी सत्संग होना ऐ। अज्ज राती सत्संग लेई जेह्ड़े दिनें आए दे हे अमित शास्त्री होर, उ'नें रात्रि सत्संग करना ऐ। जिंदे कोल टाइम होग जरूर आवेओ, जिंदे कोल नेईं होग कोई गल्ल नेईं। तो रात्रि सत्संग दा लाभ, और कल तुसें सूचना देई ओड़ी ऐ। तो खड़े खड़े भगवान दी आरती। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। Hello, hello. हे राधा बाले तेरी आरती गाऊं। हे राधा बाले तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुझको रिझाऊं। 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 हे बंसी वाले तेरी आरती गाऊं। हे बंसी वाले तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी प्यारी बंसरी मेरो मन मोहे। प्यारी प्यारी बंसी मेरो मन मोहे। देख छवि बलिहारी मैं जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे राधा बाले तेरी आरती गाऊं। हे राधा बाले तेरी आरती गाऊं। चरणों से निकली है गंगा प्यारी। चरणों से निकली है गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी। जिसने सारी दुनिया तारी। उन चरणों पे मैं शीश झुकाऊं, उन चरणों में शीश झुकाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के नाथ आप हो। श्री हरिदास के नाथ आप हो। सुख दुख जीवन प्यारे साथ आप हो। सुख दुख जीवन प्यारे साथ आप हो। इन चरणों पे मैं भली भली जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे राधा बाले तेरी आरती गाऊं। हे राधा बाले तेरी आरती गाऊं। हे दाता देव तेरी आरती गाऊं। हे दाता देव तेरी आरती गाऊं। हे टाटा वाले तेरी आरती गाऊं। हे टाटा वाले तेरी आरती गाऊं। जलेन शीतलीकरणं मन्त्रपुष्पाञ्जलयः। ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमन्यसन्न। एह नाकं महिमानः सञ्जत्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालो भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तो गृहाण परमेश्वर। श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः। चरणकमलेषु मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे मधुकैटभारे, गोविन्द गोपाल माखन चोरे। ज्ञानं प्रदेहि, शरणं प्रदेहि, विद्या प्रदेहि, श्री भगवन् नमस्तुते, श्री भगवन् नमस्तुते। अच्युतं केशवं राम नारायणं, कृष्ण दामोदरं वासुदेवं भजे। श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं, जानकीनायकं श्रीरामचन्द्रं भजे। राधिकानायकं श्रीकृष्णचन्द्रं भजे। राम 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 राम, राम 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 राम। श्री राम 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 राम, राम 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 राम, राम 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 राम। श्री राम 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 राम, राम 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 राम। धर्म की ऐसे नहीं, धर्म की अधर्म का, प्राणियों में विश्व का, गौ माता की, भारत माता की, सर्व संतों की, सत्य सनातन धर्म की। बोलिए दाता देव भगवान की, बोलिए सतगुरुदेव भगवान की, महाशक्ति चंपा शास्त्री जी महाराज की। नमः पार्वती पते, हर हर महादेव शिव शंभो। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। तो सभी लंगर प्रसाद ग्रहण करके, प्रसाद लेकर के ही जाना, बिना प्रसाद कोई नहीं जाए। बाल कृष्ण लाल की। श्री राम जय राम जय जय राम।